सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। बोलिए ईश्वर की देवी माँ शारदा की जय। कि भागवत कराऊ नौधा ल सुन, कि भागवत कराऊ नौधा ल सुन, संतन सन रहि के हरि नाम गुन। हिरदय हे राजिम अउ सांस हे डोंगरगढ़, कि हिरदय हे राजिम अउ सांस हे डोंगरगढ़। अब इही ला कहिथे भैया हमर सुग्घर छत्तीसगढ़, इही ला कहिथे भैया हमर छत्तीसगढ़। बोल दे छत्तीसगढ़ महतारी की जय हो। जय हो मैया। जय हो छत्तीसगढ़ महतारी, तोर पाँव पखारौं, पइयाँ परौं, सुमिरौं बारंबार। तोर पाँव पखारौं, पइयाँ परौं, सुमिरौं बारंबार। जय हो छत्तीसगढ़ महतारी, जय हो छत्तीसगढ़ महतारी, तोर पाँव पखारौं, पइयाँ परौं, सुमिरौं बारंबार। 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 बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय हो। हाँ, प्रेम से बोलो शीतला मैया की जय हो। गांव की डीही डोंगर की जय हो। का सुवा नोनी? काय गा? मैं तो कहूँ देखे रहे हूँ, तइसे लागथे वा। देखे होबे, तीर तार में बिकट आहूँ गा। आए हन ना? हाँ। तब बोल तो लाने देखे रहे। कहाँ देखेस गा? नहीं जानस वा। हाँ, हाँ। ए अतका जाड़ मोर नतनीन हे। अच्छा। तेकर करियाहा बड़ मोबाइल। रथे चुप। ए, आजकल हवे ना वो नतनीन मन कर बड़े बड़े मोबाइल। हाँ, हाँ। जतका जड़ नतनीन नहीं रहे तेकर ले बड़े मोबाइल। मोबाइल रथे का? मोबाइल में से देखत रहा। हाँ। मैं कथों का सुवा नोनी? हाँ। स्कूल जाए के बेरा हो गए हे, अउ ते कैसे मोबाइल में भिड़े हस वा? अच्छा। तो ये दादा कथे, आ तो, आ तो, हाँ। तीर में गेंव। हाँ। ता ये देख तो दादा, ये एसी कोसा वाली भजनहिन ला। हाँ, हाँ। कैसे गावत हे गा, मोर इंस्टाग्राम में कहाथे। आई। हाँ, वही में। तब वो मोर नतनीन के मोबाइल के ना है। हाँ। यूट्यूब में देखे तो वो। हाँ। यूट्यूब में ललछरहा देखे रहे हम। यूट्यूब में? नतनीन के मोबाइल के यूट्यूब वा। अगा यूट्यूब नहीं कहा है। का कथे हो? ओला यूट्यूब कथे। अरे का जान बोल बाबा, हमर जमाना में कहाँ अइसन मोबाइल गा? नहीं तो रहा है। हमर जमाना में अंतरदेशी अउ पोस्टमैन लिफाफा में पहुँचाए हे। हाँ। हाँ, तो नहीं आए नाम लेना। अच्छा जी। अब याद देखा, या नतनीन मन के जमाना में हाँ। पहली रिलायंस के मोबाइल रहिस हे। ऐसे सुट ला तीरे तन, हेलो, ऐसे गोठिया। हाँ, हाँ। ओकर बाद में नोकिया के मोबाइल उतरी। अब तो यहाँ रेडमी सेडमी के यहाँ लाम लाम के मोबाइल। हाँ, का? तो नाम ला ले नहीं आए। सुन ना, हैं? भारी नॉलेज हे मोबाइल के, गठर रखथस गा। जान तो ना, मोर नतनीन मन सब बताथे। अच्छा, नतनीन मन बताथे। हाँ, हाँ। हाँ, तो यूट्यूब कथे गा। हाँ, हाँ, वैसे कहा कैमरा मास्टर बनाए हे वैसने गा। हाँ। हाँ, वो यूट्यूब में डालही तेला देखी। हाँ। ऊँघात रहिथे, मतलब फोकस करबे भैया। हाँ। रात ज्यादा होथे तहन जमहासी आथे। जमहासी आथे। है नी? हाँ। अउ तुमन नी गोठा त हमन ला ऊँघासी लागथे। ऊँघासी लागथे। वैसे हमर रोज के काम चलत हे, उल्लू असन जगई हे। हाँ। ए दे, रात भर जागथन अउ दिन भर सुतथन। है नी गा? आधा दिन सुतथन वो। त का करबे गा? 2 बजे फेर निकल जाथन। फेर निकल जाथन। हाँ। त सुन गा, हाँ। सबले पहली ये मुसरा कला गाँव में आ हो, हाँ। त मुसवा के आरो ल पहली नी पाहूँ, तोरे आरो ल पाहूँ। त मोर आरो ल कैसे नी पाबे वो? काबर गा? मैं ते मुसरा कला कोतवाल हूँ। कोन कोन हो मुसरा कला के? वो हरो जी, ते तुंहर गाँव कोतवाल लागे वो? नो हरे नी? अरे वो नहीं जाने वो, मैं आज भर बर आए हूँ। अच्छा, आज भर बर। पहली ना मुसरा कला म ना है। हाँ। मोर ससुर हा कोतवाली करत रहिस। अच्छा जी। अब देख मोरे में छपा के। हाँ। नहीं बुढ़ा गे वो। अच्छा। त मोर ससुर कतिक दिन ले रही? हाँ। ऊपर डहर चल दिस। ये दाई। त मैं ओकर जगह में दे मुसरा कला म लमसेना आए हूँ। अई, काकर घर लमसेना हस? वो नहीं जानस वो? वो चंद्रेश भैया घर तो आए हूँ। वही बलाए हे, बोला, "चलो जी, आज बर्थडे सड्डे हे, हाँ। जन्मदिन हे, हाँ। त आज के कोतवाली थाम दूँ मोर घर के।" बने करे, बने करे। ऐसे दिन भैया है ना, हाँ। तहन आए हूँ। हाँ, हाँ। तो सुन ना गा, इहाँ मुनियादी करवाहा तो मुनियादी में कमी हे, त लोगन में कमी हे कथों। ओ, का हे ना वो? हाँ। लोगन में कमी कैसे रही? आजकल सब ऐसने हवे। अच्छा। खाए पिए खसके हे। हाँ। अउ उसने वाला हे ज्यादा। तुंहर जात में। हाँ, नहीं का? हमें साहू तो बोल कहाथे, साहूकार आए कहिके। त का? वो सबो जात में होथे वो। तो सबो में होथे का? फिर हमर साहू मन थोड़ा उच्च कोटि वाला ना। अच्छा है। क्वालिटी वाला है, क्वालिटी वाला है। आयोजक भैया हमला बताइस हे। हाँ। नेवता पठोहन ते दी भैया मन हा, सगा मन हा, नहीं अइसे कहिके। ऐसे का हुआ? तेकरे सेती लाई चौपी चल गे कहिके बताइस हे गा। ओ, अच्छा, वो लाई चौपी ना? हाँ। हाँ, उसने चले त वो का हे वो? हाँ। वो लाई चौपी, हाँ, पातर पातर रथे। हाँ। ये दीदी मन दे चालथे। चालथे। अउ नी चलाही, पाँचे छट्टा छट्टा। हाँ। तेला तोला चालही कहाथे। मोला गा? हाँ। अई वाह, मुसरा कला म चाले बर आहूँ गा। तब कैसे करबे वो? अच्छा, लोगन मन ला? मतलब ते गाबे ना, हाँ। तब सब मन सुनइया मन आही, तहन भरा जाही। अच्छा है। हाँ। तो चल माहौल ला जमाबो। जमाबो ना। अउ सबले पहले सुंदर कनी कर मन एक ठन भजन गाबो गा। हाँ गा। त कथे गा। बता दे। लगे कथा दरबार। जय हो। तभो ले लागथे खाली खाली। अगा झूम करव जी जयकार, नइ आवे ई मौका अउ काली। नइ ते ऊपर वाला देहे गाली ना। सुने ना कि? हाँ। जेन मन नइ बजाही ताली, तेला ऊपर वाला दिही गारी। बिल्कुल जरूर दिही गाली। अउ जेन मन बजाही ताली, तेला काबर दिही ऊपर वाला गारी? ऊपर वाला आशीर्वाद दिही। त कोन कोन मन गारी खाना चाहथे, मन नइ बजाही ताली? नहीं, नहीं, सब कोई बजाही ताली। हाँ, त कहिथे का? हाँ। लगे कथा दरबार, तभो ले लागथे खाली खाली। हाँ, झूम करव जयकार, नइ आवे मौका अउ काली। हाँ, लगे कथा दरबार, तभो ले लागथे खाली खाली। हाँ, झूम करव जयकार, नइ आवे मौका अउ काली। नइ ते ऊपर वाला देहे गाली, नइ ते ऊपर वाला देहे गाली ना। कस वो, कभू कभू मया म खिसियाए बर लागथे। लागथे वो। कभू कभू मोरो असन भजनहीन के बात ल बताए बर लागथे। लागथे वो। फेर कस गा? हमर ये नारी शक्ति मन ताली ल बजात हे। हाँ। फेर ये नरवा शक्ति मन ला काबर घेरी बेरी जोजियाय ल लागत हे? त ये मन ला ना जोजियाय ल लागही। काबर गा? नारी शक्ति मन हा अभी खा का हे। तो ओमन नइ आहे खा के? सुन ना वो। हाँ। त इकर बैटरी अभी तुरंत में तगड़म ताजा हे। अच्छा। हाँ, ते मन जोरदार ताली बजात हे। हाँ। अउ नरवा शक्ति मन के दिन बुड़ते हे, 6 बजे चार्जिंग चढ़ जाथे। अच्छा। अब खाए पिए के बाद उतरे के पारी आ गे हे। अच्छा। त ये मन ला घेरी बेरी जोजियाबे ना, हाँ। तभे ताली बजाही वो। आई। हाँ। चाहे नरवा शक्ति ढोरगा म जाओ, अब ज्यादा नइ जोजियाव। ऐसे हे। हमर दीदी मन से काम चलाबो। हाँ। यउती बइठे ते मन ला कहा तो काबर कि भगवान ला कहे रहो, चार ठन आँखी देखे बर, दुए ठन ला दे दे हो। अच्छा। मैं जाने रहतेंव, यति सामने में कम बइठी, यति ज्यादा बइठी, त दू ठन अउ लगवाती। तोर पाछू डहर दू ठन आँखी देती, ते सुरपनखा कहि देती। हाँ, त मैं तो मांगबे नइ करे। नहीं, शौक मत करो इसे। नहीं, हम शौके नइ मारत हन। हाँ। हाँ, त यउती मन ला, वोती मन ला ताली बजाने हो कहना हे का? हाँ। दे ताली भैया, दे ताली, दे दे, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे दे, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे दे, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे दे, दे ताली। लगे कथा दरबार, तभो ले लागथे खाली खाली। हाँ, झूम करव जयकार, नइ आवे मौका अउ काली। नइ ते ऊपर वाला देहे गाली, नइ ते वाह। ताली बजाही ते कमर छूट हे गा। अउ नी बजाही ते मन ला वो। देखत रहो एतिक मन ला। हाँ। अउ दीदी हो, तुमन एतिक ला देखत रहो। हाँ। अउ जे ताली नी बजाही नी। हाँ। ओकर मुड़ी म बड़ कन जुआँ। ओहो, त कइसे जानबो? अब ताली नी बजाही, समझ जाओ, ओकर मुड़ी म जुआँ हे कहिके। जुआँ हे कहिके। नहीं, नहीं गा। अब देखो दीदी हो, हाँ, अउ होही त हमन बजा दे, नहीं तो पक्का चिन्हा जाहू। हाँ। हाँ। हे नहीं गा? हाँ। भगवान दू ठन हाथ ला दे हे, त काबर दे हे गा? ताली बजाए बर वो। ताली बजाए बर, राम नाम गुन गाए बर। हे खाए बर दे, बरा रोटी। हाँ। वो तो भी ठेठरी, खुरमी, बरा, सोहारी खाए के दिने आहे गा। हाँ, काली भर अउ रुको, तहन परन दिन मान मान माड़े लाइन ला लगाहूँ। खाना हे। हाँ। एक दिन छक्का उपास रहू, तने एक दिन छक्का ले खाना चाहिए। तो सब ला ताली बजाना हे, वो कहना हे का? हाँ। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। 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 जय हो। जय हो। जय हो। एकदम बने लागिस गा। एकदम बुढ़िया बा। दीदी, वो तुमन ला बुढ़िया कहात हो? मार गारी खवा दी काजी मुसरा कला में। त तिही चुप चुप ले दिखत दीदी मन मोटियारी मोटे, त मैं कार बुढ़िया कहूँ हो। तभी कहेस गा। अरे वो अइसन नहीं कहूँ नोनी। त कइसन कथस गा? बढ़िया लागिस, बढ़िया। हाँ, बढ़िया लागिस कथे, बुढ़िया लागिस कहते हैं। तो सुन ना, हाँ। माहौल जम गे। सुन ना। हाँ। आते भार आए नहीं। हाँ। गाड़ी ल उतरे। हाँ। तानी घर वाली एक झन दीदी हे नहीं। हाँ। ए, भजनही ना कोन गाँव रथे गा? आई। अइसे कहि पूछत रहिस हे। हाँ। त मैं केहेंव, ओकर गाँव सन मोर मितान बधे, हाँ। हाँ। मैं नाम नी ले, वो भजनही ने बताही। अच्छा। कोन गाँव रथे तेला केहेंव। हाँ। हाँ। त मुनियादी करवाहस ते में बताहस मैं कोन गाँव रहिथों तेला गा? तब वो भुला गे, नहीं ओकर पहिली पूछत रहिस गा। अच्छा। त अउ बता देते बने कहा। हाँ। त बताए लागी गा। सुनहू कोन गाँव रथे तेला? ओ, सुनो। सुनबो कहा तो नहीं बना। एतिक मन सुनहू। सुनहू भैया। चल त बताथन गा। हाँ। बोल दे माइक वाले भैया की। जय हो। जइसने तोर माइक अभी साँय साँय चलत, तइसने चलाबे जी, बने लागत हे। हाँ, सुन ना। हाँ। तोर बिहाव हो गे? ओकरे सेती तोर सेटिंग डामाडोल होत हे। बने जमा के रखबे, मतलब माइक के ला कहाथों। हाँ, माइक के ला। हाँ। त कते कहाथे दूसरा ल बने तो गोठियाहस गा। गलत झन समझही के बतात माइक। अच्छा जी, हाँ। हाँ। त चल, हमू मन माहौल तो जम गे, अब हमर गाँव के नाम ला बताथन। हाँ जी। तेकर बाद कथा प्रसंग की ओर जाथन गा। हाँ। त कथे का? बता दे। बालोद जिला अउ सिकोसा मोरे गाँव। जय हो। बालोद जिला अउ सिकोसा मोरे गाँव। अउ मोरे गाँव के दुलौरिन बेटी अउ हेमलता मोरे नाव गा बने सुन ले। बने सुन ले मोरे दीदी अउ भैया भरथरी मेहा गाथंव बने सुन ले। अउ का कथे गा? बता दे वो। बालोद जिला अउ सिकोसा मोरे गाँव। बालोद जिला अउ सिकोसा मोरे गाँव। मोरे गाँव के दुलौरिन बेटी अउ हेमलता मोरे नाव गा बने सुन ले। बने सुन ले मोरे दीदी अउ भैया भरथरी मेहा गाथंव बने सुन ले। बालोद जिला अउ सिकोसा मोरे गाँव। बालोद जिला अउ सिकोसा मोरे गाँव। मोरे गाँव के दुलौरिन बेटी अउ हेमलता मोरे नाव गा बने सुन ले। बने सुन ले मोरे दीदी अउ भैया भरथरी मेहा गाथंव बने सुन ले। बालोद हे जिला, सिकोसा मोर गाँव। अउ सिकोसा के बेटी हों गा हेमलता मोर नाम। हाँ जी। सिकोसा मोर मइके आय, अउ लिमोरा आय मोर ससुराल। ससुराल। त बता रहे तो अपन परिचय श्रीमान। हाँ जी। त चलथन कथा प्रसंग की ओर। हाँ। त सबले पहिली हमर दीदी भैया मन से एक ठक सवाल हे गा। का सवाल हे वो? सुनत हो नी भैया हो? पक्का मेछा ले बाबू, भारी स्मार्ट दिखत हे। हाँ। तुमन ला नहीं देखना हे वो, तुमन ला मोला देखना हे। हाँ, पक्का मेछा वाला ही देखही कहाथे। हाँ। हाँ। एदे खड़े आगू म तीर को के हो, वो स्मार्ट दिखत, ठीक हे। त सुन ना गा। हाँ गा। पूछा मैं मोला सवाल ला गा। पूछ रहा हूँ। अच्छा। हाँ। त सबले पहिली बताओ, हमर छत्तीसगढ़ में पंडवानी के प्रस्तुतिकरण करइया कोन आय? हैं? कोन हा? दूजन बाई। तुमन डहर हो। डोकरी दाई। सबो झन एक संग कहा ना। एकदम जोरदार, जोर से कहा एक संग। कोन हरे? हाँ, मोर डोकरी दाई त आय। का त कस गा? जतका झन गोठियात मन को सट्ठी खा का हे। आजेच खा हे का वा? आजेच खा हे मन बरस सोहारी। आजे खा हे तइसे लागत हे। हाँ। काकरो बड़े के नाम ले लेना हे ते श्रीमान आदरणीय महोदय लगाए जाथे। अच्छा। त वो कइसे छुट्टी में चल रहे कहात रहूंगा। सुन ना, आजकल का हे नोनी, ऑनलाइन के जमाना हे। जमाना हे। कोई पेन ला नहीं चलाय। हाँ। फुट फुट कंप्यूटर ला दबाथे। हाँ, बात तो सही हे। तेकरे सेती शॉर्टकट में हो गए हो। कट्टा निपटा दिस का। हाँ। हाँ, त सबले पहिली हमर बड़े आदरणीय मन के नाम लेना हे ना। हाँ जी। श्रीमान श्रीमती लगाना हे। लगाना हे। काबर कि कहत लागे आदरणीय पद्म विभूषण से सम्मानित। हाँ। हमर आदरणीय तीजन बाई जी हरे, जेन पंडवानी के गाथा ला जन जन तक पहुँचाए हे गा। हाँ गा। ओकर बाद तो कितनो हावे। हाँ गा। लेकिन जानकारी में जेन पंडवानी में तीजन बाई जी हरे गा। ओकर ला वो पेपर में घलो आथे कथे का वो? सब आथे गा। हाँ। त कोनो ये जानथो कि भरथरी कोन पहिली गाए हे? अब सुकुड़दुम हो जावा हे। भरथरी नोनी हो। जानथो जी? यहू आही आन साल पेपर में देखा। हाँ, ओकर सेती पूछत हूँ। हाँ। त सोचो, आपके गांव प्रगति की ओर में हे। कइसे हो? एकर सेती नहीं कि आप मन नहीं जानत हो कहिके। हाँ। एकर सेती कि आप मन ला भरथरी के कथा अभी हमर मन के मुखाग्र से सुने बर मिलही गा। मिलही। त सबले पहिली भरथरी के प्रस्तुतिकरण करइया हाँ। हमर आदरणीय स्वर्गीय श्रीमती सुरुज बाई खांडे जी हरे गा। हाँ गा। अउ अभी वर्तमान में हेबे अंतर्राष्ट्रीय वरिष्ठ गायिका हाँ। हमर आदरणीय रेखा जलक्षत्री गुरु माँ जी हे गा। हाँ गा। जेकर सानिध्य में आकार मेला में लोक गाथा भरथरी के प्रशिक्षण ले हन। हाँ। अउ आप जम्मो झन के बीच मा हमर लोक चिन्हारी परिवार प्रस्तुत करे बर जावत हन गा, जेनमे हमर अबोध बालक बालिका से कोनो भी प्रकार के त्रुटि हो जाथे, हाँ जी। ओला अपने नान्हे नान्हे लइका समझ के हमला माफी दुहू, माफी दुहू, माफी दुहू। जान तो डरिस करा गे। हाँ जी। फिर चलथन कथा प्रसंग। चलथन वो। बोल दे महाकालेश्वर भरथरी महाराज की जय हो। पहिली मैं सुमरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। काय वो? जेन प्रकार ले राजा दशरथ अउ माता कौशल्या के गा। हाँ जी। चौथा पहर आगे रहिस हे। आगे हे वो। लेकिन एको झन बाल गोपाल हन नहीं रहिस हे। नहीं हे। अउ वइसने कहत लागे। हाँ। गढ़उज्जैन नगर के राजा अउ रानी रूपदेही हे गा। हाँ जी। जेकर महल ह तो अन्न धन से भरे हे। भरे हे। लेकिन रानी रूपदेही के कोरा सुन्ना हे गा। हाँ। रानी रूपदेही रात न जाने कोन कोन से मंदिर मस्जिद में जावत हे। हाँ। अउ लइका बर अर्जी बिनती गुहार लगावत हे गा। लगावत हे वो। अतका अन्न धन भरे हे ओकर घर में, लेकिन एक झन बाल गोपाल ह नहीं हे गा। नहीं हे वो। रानी रूपदेही रहते सुंदर कन आरती के थाली ला धरे हे। हाँ। अउ जंगल में विराजमान माता के दरबार में गोहार ला लगावत हे गा। हाँ जी। रानी रूपदेही रहते सुंदर कन माता कर विराजमान हे ते पर अर्जी गोहार ला लगावत हे गा। हाँ जी। अउ कहत हे का? का? मोरे अर्जी ला सुन ले। जय हो। आए हँव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोरे अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे। जय हो मैया। जय हो मैया। जय हो। जब तोला बलायों तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावँव। जब तोला बलायों तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावँव। हाँ, तोला बलायों तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावँव। तोला बलायों तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावँव। ओ, यहाँ कोन मोर देव ला बलावँव, भवानी माई कोन मोर देव ला बलावँव। जब तोला बलायों तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावँव। यहाँ कोन मोर देव ला बलावँव, भवानी माई कोन मोर देव ला बलावँव। तोला बलायों तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावँव। ओ, यह जा जा हो मोर देवता धामे, बघवा के तोर सवारी, नेवता ला नेवत हवँव ना। मोर अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोर अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोर अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोर अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोर अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। मोर अर्जी ला सुन ले, आए हँव तोरे दुआर। कोन ला खेदारत हस? कोन मन ला खेदारत हस? अच्छा, देवता चढ़े हस का? आई, का देवता हस गा? मैं हा? हाँ? उघरा। त देख बने सूट बूट में दिखथस गा। मोर देवता उघरा हे। अच्छा, तोर देवता उघरा हे। हाँ। त कस गा? हैं? का लेथे तोर देवता गा? देवता नी ले। त कोन लेथे? मैं लेथँव। आई, का लेथस डिमांड वाले? देसी कुकरा। हाँ। भैया, आयोजक भैया रांध के रखे, बने खाबे तैं हा। ईमान से दीदी हो, एकर संग जब से घूमत हँव ना, हाँ। हर जगह रात अउ दिन आलू अउ चना ल खवात हे। चलते सीजन हे गिट्टी गोल्लर के। तरवा छोला गे, दांत मन पोंडा पोंडा हो गे। परे हे। ये मुसरा कलमा हो, दीदी मन काकरो घर होही जोर देतिस नहीं। हाँ। अउ उहू नहीं होही, बॉयलर ला जोर दूँ। हाँ। छेलहन जमा लेते हो कहा। हाँ, हाँ, हाँ। त कस गा? हैं? हाँ, ले न गोठिया ले न ओकर संग गा। कस वो, ये देख ले, ये साहू हरे। त साहू मन ला टटल कबीरहा हे कथे का वो? त कइसे आधा खोखस आधा बाम्बी हे दादा। संतोष साहू मुसरा कला वाले केहे, भैया तो नहीं मिलत हे, 200 रुपया धर। हाँ। काली बॉयलर ले जमाबे केहे। हाँ। अच्छा, तोरे बिन तो सुन के आए रही। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की। जय हो। त कस गा? हैं? तैं साहू आस कहिथँव गा? मैं आधा तेली, आधा साहू हूँ। आधा खोखसी, आधा बाम्बी। ओहो, अब अटल कबीरहा हँव दीदी हो। हाँ, हाँ। अब तुमन साहू मन कइसन हो, नहीं जानो भाई। कबीरहा। साहू मन कबीरहा। मैं कबीरहा, कबीरहा। हाँ। हाँ। मतलब मौका चलथे त चल जाथे कहाथे। ओ कबीरहा, साहेब बंदगी। साहेब गा। त कस गा? ये दुनिया भर के डिमांड करत हे, तेला का पटेलिन करिस गा? ओ नहीं, वो का हे ना। हाँ। कभी कभी सुर ह दौड़ जाथे। हाँ, दौड़ा ले कर। हाँ। तो सुने गा? हैं? रानी रूपदेही के कल्पना ला सुन के हाँ। बाबा गुरु गोरखनाथ सौंहत ओकर दुआरे में पहुंचे हे गा। हाँ जी। अब कैसे पहुंचत हे? ए, बता दे। सुने कल्पना रानी के भगवान हवो, बैकुंठ कोती चले आवत हे। सुने कल्पना रानी के भगवान हवो, बैकुंठ कोती चले आवत हे। धर जोगी के वेश, ए राधे रामा। काटे बर कलेश। ओ राधे रामा। धर जोगी के वेश, ए राधे रामा। काटे बर कलेश। ओ राधे रामा। ये दे शोभा बरन नहीं तो जावत हे, नहीं तो जावत हे भाई ये बेटी। ये दे शोभा बरन नहीं तो जावत हे, नहीं तो जावत हे भाई ये बेटी। ये रहे। का आय वो? अब बाबा गुरु गोरखनाथ रानी रूपदेही के दुआरी में पहुंच गे गा। पहुंच गे वो। रानी रूपदेही कहत हे, हे बाबा गुरु गोरखनाथ, हाँ जी। मोर महल अन्न धन से भरे गा, लेकिन वहू अन्न धन का काम के जब ओकर खवैया च मोर एको झन लोग लइका ह नहीं हे वो। त एकाध ठन उपाय ल बता कि मोरो घर सुंदर अकन बाल गोपाल ह जनम धरे कहत हे। अच्छा। बाबा गुरु गोरखनाथ रथे तेन कथे, चिंता झन कर रानी। हाँ जी। तोला मैं अइसे उपाय ल बताहूँ कि तोर घर में सुंदर अकन बाल गोपाल ह जरूर जनम धरही कहत हे। हाँ। रानी रूपदेही कथे, का उपाय हे महाराज, थोकिन जल्दी बतातेव। हाँ जी। बाबा गुरु गोरखनाथ अमृत पानी ला रहे ते रानी रूपदेही ला दीस हे गा। हाँ गा। अउ इकर वरदान ला दीस, हाँ, कि 12 महीना में, हाँ, तोर गोदी में सुंदर अकन बाल गोपाल खेलही कहत हे गा। के महीना में? 12 महीना में। त कसवा भज नहीं। काय करागी? मैं सुने हँव मुसरा कलक दीदी मन के मुँह ले, हाँ, कि 9 महीना में बाल गोपाल आ जाथे कथे। धपुआ हन तक। अब ये दे दाई कइसे आज ले नहीं आत हो त 10 के छाय लगे हे वो कथे। अच्छा, हाँ, हाँ। त तोर ह कइसे आय बाय 12 महीना जात हे वो? कस गे? हैं? त का फोकटे गोठियाहूँ का मंच में? ले बता रे दादा। कोनो जानथो जी 12 महीना में कोन जनम धरिस तेला? हाँ, जानथँव। जानथो जी? हमर नाना जनम धरिस ओ। अइसे कहा? नहीं जानो वो? रामायण सुनथो नहीं वो? हमर नाना नहीं जानो? हाय दादा, अतका सुकुर दुम कोई आम नहीं देखे हों मैं। अइसे हे? नहीं जाने तब बोले एक से एक नाम लेके चिल्लावत रथे। हाँ। बतावँव मैं हा। अच्छा, रामायण सुनथो कि नहीं सुना? सुनथो ना? त बाबा गोस्वामी तुलसीदास त मोर नाना हे वाव। ओहो। उही 12 महीना में जनम धरे रहिस हे। अइसे? त अउ 32 ठन दांत ल लेके जनम से आय रहिस हे कथे गा। हाँ गा। हमर मन के दांत को दूध के दांत हे, 6 महीना में नान नान आथे, खीरा भी जा सकथे। हाँ। अब वो जनम से ही 32 ठन दांत ल लेके आय रहिस हे कथे। आय रहिस कथे वो। वो अजूबा हरे। अच्छा। है नहीं गा? हाँ। त वइसने जगह उज्जैन नगर में लइका जनम धरही नहीं गा? हाँ गा। तेहा 12 महीना में जनम धरही कहिके आशीर्वाद ला दे दिस हे गा। हाँ जी। फेर का रानी रूपदेही रहत हे अपन गढ़ उज्जैन नगर में हावे। हाँ। अब एती बाबा गुरु गोरखनाथ अपन गोरख दुआरी में चल दिस हे गा। हाँ जी। अब धीरे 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 दिन बीतत जावत हे लागी। हाँ। है नहीं गा? 12 महीना में कतको ठन दिन बीतही, सावन, आषाढ़, भादो, माघ, कातिक, सबो झन अगहन पूस नहा जाही। ओहो। है नहीं गा? हाँ। तो वइसने धीरे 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 दिन महीना बीतत जावत हे। हाँ जी। अउ धीरे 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 7 महीना पूर गे गा। ओहो। अउ रानी रूपदेही बिकट दिन के बाद गर्भ में रहि गे गा। ओहो, रानी रूपदेही ला 7 महीना गर्भ में हो गे गा। 7 महीना के। तभे तो मैं कहत हँव, दीदी मन अब्बड़ अकन काबर बइठ के सधावरिया में रहला हे का वो? हाँ। मोला लागत हे वइसने, देखो दीदी हो। हाँ। पूड़ी, खीर, बड़ा तुमन खाहू। खा लो। अउ सधावरी मोर बर एक कनी कटोरी में जोर दूहू। एक काम करहूँ दीदी। हाँ? मुनगा बरी घलोक जोर दूहूँ एकर बर। ओ, इकर डहर होथे नहीं होय, मुनगा बरी बढ़िया, लेड़गा बरी मिठाथे। अच्छा। हाँ। जइसन आदमी तइसन सुहाई। का वो? कोचरहा, कोचरहा रथे त रथे हे। हाँ। हाँ। लेड़गा बरी के डिमांड करत हे। का गा? है नी? हाँ। त ये देखा, 7 महीना के रानी रूपदेही गर्भ में हे। हाँ जी। काबर कि बाबा गुरु गोरखनाथ के बचन अइसने नी जाय। हाँ। अउ अभी कोई अंगैया मंगैया फिरैया आ गे। आ गे। वो ह कहीं कहीं ना त ओकर ढकोसला में नी फंसना हे। नी फंसना हे। सबे झन बने नी रहे, सबे झन गिनहा नइ रहय। हाँ। फेर पहिली जमाना में बाबा गुरु गोरखनाथ जेन कहि दे तेन होइच कथे गा। हाँ, होय वो, आघू के साधु संत मन के बात ह बिल्कुल सत्य होय वो। सत्य हो जाय। हाँ। हे नी गा? हाँ। त 7 महीना के रानी रूपदेही गर्भ में हे। अच्छा। अब रानी रूपदेही जान रहिस हमर घर बहुत जल्दी, हाँ, बाल गोपाल के किलकारी गूंजने वाला हे। ओहो। फिर का हे, सधोरी के दिन आगे 7 महीना में। हाँ। अब धीरे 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 दिन बीतत जावत हे गा। हाँ जी। अउ 7 महीना ल 12 महीना पूर गे। दार भात चूर गे। कस गा ते खाक नइ आते सौ कर। किहिस हे भैया। हाँ। खा ले जी कहिके। अच्छा। मैं केहेंव पहिली का हे ना, एक कस के एक प्लेट मंगोड़ा ल दमका दिस। हाँ। तहन भूख भगा गे वो। भगा गे का? आखिरी में खाबो जी भाई केहेंव। बने कहेस गा। हाँ। तो सुन ना गा। हैं? 12 महीना पूर गे अउ गढ़ उज्जैन नगर में बिकट दिन के बाद किलकारी गूंजत हे गा। हाँ। जइसे त हमर भैया कर सुंदर अकन लइका के बर्थडे मनाइस हे आज गा। हाँ गा। हे नहीं गा? हाँ। सुंदर अकन सौभाग्य रूपी ओला लक्ष्मी प्रदान होय हे। प्रदान होय हे। बेटा घलो हे गा जी भैया के। बेटा घलो हे, हाँ। बेटा अउ बेटी सोचो दोनों झन मिल गे भगवान के नाम से, हे नहीं गा? बेटा के आज ना छट्ठी अउ जन्मदिन सब हावे कहाथे। हाँ, हाँ। हाँ। अब तो सीजने चलत हे। हाँ। बर्थडे में छट्ठी मनाए वाला। त का? हमर तो पटेल में नियम लागू कर दे, 6 दिन में नहीं तो 1 महीना में छट्ठी ल करना हे। हाँ, का हे, ओकर बाद में तुमन पटेल मन कहाथव, जुड़ा जाही, गरम गरम नहीं होही कहिके। वइसन थोड़ी ना। अइसे कइसा ले हो? लइका मन अपन दाई ददा ल चिन्हे ल धर लेथे। हाँ, त झुलाए बेर नहीं आए का? झुलाए बेर आए नहीं। वो सही बात हे, वो सही बात। अब 4 साल के लइका के जन्मदिन में मैं गे रहेंव, बर्थडे में वो प्रोग्राम लगे रहिस हे। हाँ। वो लइका ल पाँव कोर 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 उतर के अपन दाई कर चल दिस। चल दिस। अउ एक काम छट्ठी में गे रहेन त वो, हाँ। तीन झन के छट्ठी होइस एके संग रहा। हाँ। अउ दू झन लइका लाइस हे। हाँ। तीसरा हे कहाँ हे कथों त वह डिस्को डांस करत रहा हे, ये देखो। हाँ। अपने छट्ठी में अपने उही लइका अच्छा नाचत रहे। रहा। अइसने जम्हर झन हो जाथे, तेकर सेती जल्दी जन्म बर्थडे करवाना चाहिए। हाँ। अउ छट्ठी करवाना चाहिए गा। हाँ गा। त ये दे गा, 12 महीना में सुंदर अकन किलकारी गूंजे हे गढ़ उज्जैन नगर में। हाँ जी। जइसे। ओ हाँ जी। चुप, चुप। चुप रे बाबू, चुप, चुप, चुप। चुप ना। हैं? आई, क्यों तन टपले चुप होगे गा? हाँ, चुप होगे हे। हाँ, ज्यादा भड़क भतल मानत हे, जइसे लागत हे। हाँ। त गढ़ उज्जैन नगर में बिकट दिन के बाद किलकारी गूंजे हे। हाँ जी। रानी रूपदेही कथे महाराज, बिकट दिन में भगवान मोला चिन्ह के लइका ला दे हे। दे हे। जइसे चौथापन में राजा दशरथ चार बेटा ल पाइस। पाइस वो। वइसने रानी रूपदेही चौथापन में सुंदर अकन बाल गोपाल ला पाइस। हाँ जी। अब नाम ला धराए बर अउ सुंदर अकन छट्ठी ल मनाए बर तो नेवता पाती पठोए बर लागी। बिल्कुल। सब झन ला नेवता दे नहीं जी भैया। नेवता दे तभे त आहे वो। हाँ। हाँ। बिना नेवता कोई नहीं जा, पूछंता नहीं रहे। हाँ। हमर छत्तीसगढ़ी में कथे का? का हो? आदर के सगा भात खाए। हाँ। बिना आदर के सगा लात खाए हे। लात खाए बर कथे नहीं जाए वो कोई। नहीं जाए नहीं। हाँ, हाँ। तेकर सेती हमर दीदी मन ला घलो नेवता पठो हे। हाँ। हमू ल WhatsApp में नेवता पठोइस हे। हाँ। त हमू मन भी WhatsApp के मान के आ गेन गा। आ गेन वो। नेवता कइसनो रहे, मोबाइल में पहुंच के तब जाना हे। आजकल तो मोबाइल के नेवता चलत हे वो। हाँ। हाँ। टिकावन ला घलो WhatsApp कर देना चाहिए नहीं। वो ना, अब वो बिहाव बर गा। आजकल वो फोन पे चलथे ना वो। हाँ। लेकिन सब में नहीं चल पाए टिकावन, हाँ। बात तो सही। हाँ। मोला कथे हे, मोबाइल में भेजवा हो, नहीं आ सके हो, तेकर सेती कारड ला। हाँ। मैं भी कहूँ टिकावन ला नहीं अमरा सको, फोटो खींच के भेज दो का हंडा के। हाँ। चल नहीं, नहीं गए। हाँ। हाँ, तो करबे ओ, नहीं चले। नहीं चले गा? तार दाई अतिका कन टिकन एक ठन चेंदरा नहीं दिस कथे हे। हाँ, भैया मन इसने नहीं गोठियात हो ना। भैया मन नहीं कहा, फेर दीदी मन पक्का कथे। तो रानी रूपदेही का कहाथे गा? हाँ। जा पूरा 56 गढ़ आसपास के पूरा राजनांदगांव एरिया में नेवता पठो के आ जा कहाथे। हाँ जी। 56 गढ़ में नेवता भेजवात गढ़ उज्जैन नगर डहर गा। हाँ। अब लगातार, लगातार दीवान ह चिट्ठी लिखत हे गा। हाँ गा। दीवान के पेन ह के सियाही उरक गे, लेकिन नाम ह नी उरकत हे। नी उरकत हे। अउ लगातार, लगातार चिट्ठी लिखत रहे गा। हाँ जी। अउ कइसे लिखत हे? बता दे। एक चिट्ठी लिखे का बुला, ये दे का बुला वो, दूजे चिट्ठी लिखे लागत हे। एक चिट्ठी लिखे का बुला, ये दे का बुला वो, दूजे चिट्ठी लिखे लागत हे। तीजे चिट्ठी ला वो, ओ रामे रामा। राजा लिखत हे ना। ए रामे रामा। तीजे चिट्ठी ला वो, ओ रामे रामा। राजा लिखत हे ना। ए रामे रामा। ये दे चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ला, पृथ्वी राजा ला भाई ये दे। ये दे चौथा चिट्ठी पृथ्वी राजा लगातार न्योता ल पठोइस। हाँ। अउ काशी के पंडित ला बलाइस। हाँ जी। लगातार चिट्ठी लिखत, पहला चिट्ठी कहाँ लिखिस? कहाँ? पृथ्वी राजा ला लिखत हे गा। हाँ। दूसरिया चिट्ठी लिख डरिस, तीसरिया चिट्ठी लिखे के तैयारी। अच्छा। अउ चौथा चिट्ठी सीधा पृथ्वी राजा ला लिखत हे गा। हाँ। अउ नाना प्रकार के अर्पण न लिखिस, जफर खान सबो झन ला लिख डरिस गा। हाँ गा। फेर एक झन ला भुला के रहा। कोन ला वो? कोन ला भुलाइस होही वो? हैं? लइका के नाम ला धरही त पंडित ल भुला के रहा। ओहो, बिना पंडित के कोई कामे नहीं जमे। कामे नहीं चले जी। हाँ। अब मैं गाना गाथों, मैं गला ल कोई जगह छोड़ के आ जाऊँ, चलही का? नहीं चले वो। है नहीं का? हाँ। हमर तबला मास्टर हा, अपने आ जाऊँ, तबला ल छोड़ के आ जाही, चलही का? नहीं चले। त काशी के पंडित ला बलाए बर भुलाइच गे रहे। हाँ। वो कथे, "जा दादा, अभी काशी के पंडित ला न्योता पठो का।" हाँ। उही आही तब तो हमर लल्ला के नाम ला धरही कहाथे वो। कहाथे वो। काशी के पंडित ला सुंदर अकन न्योता कैसे पठोवत हे गा? कैसे वो? काशी ले पंडित बलाए हे, ये बलाए हे ना, बालक के नाम धराए के। काशी ले पंडित बलाए हे, ये बलाए हे ना, बालक के नाम धराए के। जेन पत्र देखाय, ए रामे रामा। जेन पोथी बताय, ए रामे रामा। जेन पत्र देखाय, ए रामे रामा। जेन पोथी बताय, ए रामे रामा। तेरे नाम धरे भर धर दे, कर धर दे भाई। तेरे नाम धरे भर धर दे, भर धर दे भाई। जय हो। काय वो? नेवता पठोइस अउ काशी के पंडित ला बलाइस। हाँ। हमर दीदी मन से एक ठन सवाल हे गा। का सवाल हे वो? अउ एतिक दीदी हो, सबले पहिली तुंहर मन घर सगा पहुना आथे। हाँ। त सबले पहिली का करथव? हैं? का देथव जी? का देथव दीदी हो? हैं? Dictionary bottle? Dictionary bottle? का देथव किथव? एतिक मन दीदी मन दू चार झन बतात हे। हाँ। तुमन काबर चुपचाप हो त मिटकात हो? ये मन पाछू डहार हे तेकर सेती हे। आगू म आ ना। आगू म आ ना, हाथ बढ़ जगह हे। कान तृप्त हो जाथे। एहू मन बतावत हे। ए दे, कद्दे तो दाऊ, यहू मन बतावत हे, लेकिन पाछू डहार होके तनी समझावत हे। सुन ना। आज नी बर्थडे त बरा रोटी घलोक चुरे होही। चुरे का? लान के खवा देवे लटार। ए, माइक ला? माइक ला कहा, माइक वाले भैया कोई गलती नहीं है। नहीं है? माइक की गलती है। हाँ, तो सबले पहली हमर छत्तीसगढ़ में कोई सगा पहुना आथे नहीं गा? हाँ। तो हमर छत्तीसगढ़ में परंपरा हे गा। का के वो? सबले पहली सगा सोदर आथे तो हमर नारी परानी मन के मर्यादा हे गा। ओहो। ए मुड़ी ढाकई हे। हाँ, हाँ, हाँ। हमर जेठ नहीं है तो काबर मुड़ी ढाकबो? नहीं ढाका। तो ये मर्यादा हे कथे गा। सुने, आजकल जेठ बर घलो मुड़ी नहीं ढाके हे। भाई। अब तो भैया जी हो गए, वो कहाँ जेठ हो गए? हाँ। भैया मानो गा, फेर ये मर्यादा हे कथे। हाँ। तो ये जैसे मुड़ी ढाकथे। अच्छा। अब एक लोटा पानी देख टप ले पान परथे। हाँ, ये तुहर नारी परानी के परंपरा हे। परंपरा हे। मुड़ी ढाकथे अउ एक लोटा पानी देख टप ले पान परथे। परथे। तो हमरो नरवा पराना परंपरा हे। अई। कैसे जी? कब ले तुहर मन के परंपरा निकल गे? अभी जाना सुआ, जब ले मोदी सरकार आए, विष्णुदेव साय साय नियम साय साय। नवा नवा नियम निकालत हे। हाँ। ये तो हमरो भैया मन घर सगा आथे। हाँ। सोफा सेट में बैठारथे। बैठारथे। चाय पियाथे। पियाथे। तहां ले वो भात ला रांध के रखबे, हमन गली डहर ले घूम के आबो। जाथे। ऐसे कथे। हाँ। अउ ये जे तुहार दीदी मन ह लोटा म पानी देथे, हाँ। हमर भैया मन डिस्पोजल में देथे। बनेच गोठिया हस गा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। पियो यारो पियो। अउ पी पी के जियो। पी पी के झगड़ा करो। अउ वो पी पी के मार पीटो। हाँ। हाँ। है नहीं गा? हाँ। सरकार बेचत हे, सरकार का कहत हे गा? कैसे कहथे हो? पीने वाले छोड़ दे, हम बेचना छोड़ देंगे। अच्छा। त ये पुष्पराज मन कम हे गा? निमाने? ये मन कहत हे बेचना छोड़ दे, हम पीना छोड़ देंगे। ओहो। ओती ऊपर वाले पुष्पराज हे, हमर भैया श्रीवल्ली मैं झुकेगा नहीं कहत हे। कहत हे। त जान ले रहू मोर भैया हो। हाँ। जैसे जैसे घर दुआर तैसे तैसे खैरपा। खैरपा। जैसे जैसे घर दुआर तैसे तैसे खैरपा। हाँ। अउ जइसे जइसे दाई ददा तइसे तइसे लइका। लइका। तुमन कोई पियत खात हो, तुमन कहो नहीं। हाँ। हमर घर जनम धरही ते लइका एकदम हरिश्चंद्र दानी बनही त थोकम झन रहो। हाँ। है नहीं गा? हाँ गा। काबर कि छोटे से जे संस्कार ला देबे ना, तिही संस्कार ला लेके लइका आगू बढ़थे गा। बढ़थे गा। लेकिन अभी सियान मन के दिमाग ह तो पेरा भूसा खावत हे। हाँ। है नहीं गा? हाँ। ओकर मन के दिमाग चरे बर गे हे। वाह, वाह। है नहीं गा? ओहा गे रहेन तिहा नी देखेस वो? हाँ? शादी घर में हमर प्रोग्राम लगे रहिस हे। हाँ। तुमन तो नी रहे हो। हाँ। मोला सोफा सेट में बैठार दिस। हाँ। यही कर बैठे रह बाबा कहिके हे। अच्छा। अउ 10 ठन पौवा निकालिस वो। हाँ। मैं देखतेच रहंव। हाँ। तहन 10 झन सियान मन आगे, सगा मन हे। अउ लंबा परछी रहय। हाँ। पौवा निकालिस तहन अपन अतका झन लइका रहय ते कथे, "ए, एती आ।" हाँ। काय कथे, "जा वो दुकान ले ना, हाँ। पाँच ठन 5-5 रुपया वाले टेस्टी चखना लाबे," कहाथे। अब बेचारा लइका लुड़ुंग लुड़ुंग गिस वो। हाँ। अउ धर के लइस हे। लइस हे। मैं देखतेच हंव। देखतेच हस। 10 ठन पौवा ल दसों झन ढारिन। हाँ। अउ जमा पीन। हाँ। फेर लइका ल कथे, "ए, एती आ।" हाँ। लइका फेर लुड़ुंग लुड़ुंग भागत आइस। अच्छा। काय बाबा कथे, "ये दसों ठन पौवा सकेल, हाँ। अउ सुबेरे डबल रोटी वाला ही जन देबे," कहाथे। अब वो लइका दसों ठन पौवा सकेलिस, बखरी डहर गिस वो। हाँ, हाँ। अब वो डहर जाके डिस्पोजल में का कूद रहा, तेल ढारत रहा। अब मोला थोड़ा बहिरी जाना रहिस हे। हाँ। बखरी डहर गेंव त मैं देखेंव लइका ला कइसे करथस कथंव। त हमर दादा हा पीथे त बहुत टेस्ट लेथों, कइसे लागथे कहिके कहाथे। अरे। त ले त अइसने भी जाही हुआ। नाती मन ला अउ बेटा मन ला सिखाना हे। हाँ। त भैया मन ला लुका के नहीं पीना, ओकर आगू में बैठ के पीना हे। बस। है ठीक है? हाँ। आगे पीढ़ी वाले मन ला सुधारना हे त आप मन ला भी नशा मुक्त रहना हे। हाँ। अब पीना थे तुमन ला ना तो धपा धप पिए करो। हाँ। नहीं, अउ मतलब हमर नारी शक्ति हे, ते वाला आप दूसरे करो, अइसन नहीं, आजकल का हे, दवाई सींचथे, खातू सींचथे, खेत में नहीं हुआ हे। हाँ। बिना पौवा के नहीं सींचे ना। हाँ। हाथ गोड़ पिराथे कहिके। हाँ। तेकर त ये देखा, हाँ। काशी के पंडित आइस हे गा। हाँ। काशी के पंडित ल कथे, "बिकट दिन के बाद आ हस, हाँ। बड़ बेर में घलो का हस।" अच्छा। त ले दादा, पोथी पुराण ला देख, मोर लइका का निकलही तेल बता। हाँ जी। पोथी पुराण ला काशी के पंडित देखतेच हे, देखतेच हे। हाँ। बोले कथे, "आहा, बिकट सुंदर तोर लइका हे वो। ओहो। तोर लइका एकदम सुंदर कृष्ण कन्हैया लाल छलिया दिखत हे।" दिखत हे। लेकिन किंतु। ई लेकिन, किंतु, परंतु बात ओला असमंजस में डार दे। हाँ, त ये तो लइका मन असमंजस में डालत ही आगू चार झन हाँ, होथे हाँ। ये दे, दे, देख ले, देख ले, देख। बाल हटे हे का? हेलो, ओ गुड्डू, उड़ू, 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 उड़ू। कइसे करत हो, कइसे करत हो तुमन ह? तेला बताओ। अजी, हाँ। तिया हटो, बाल हट नहीं सुने से बाल हटे, छोड़ ना। हाँ। पोथी पुराण ला देखत कि तोर लइका बड़ सुंदर हे रानी। हाँ जी। लेकिन तोर बेटा जइसे ही 12 बरस के होही ना, हाँ। तहन ये पूरा दुनिया के मोह माया ला त्याग के योगी हो जही कइसे। अच्छा। रानी रूपदेही कथे महाराज, हाँ। जेन बेटा ला पाए बर न जाने कोन कोन से मंदिर मस्जिद में गोहार ल लगाए हों, अउ इही बेटा ला मात्र 12 बरस बर मोर कोरा में आहे कहात हो। कहात हो। अब मोर बेटा के नाम ला राजा भरथरी रखे से ला 12 बरस के बाद योगी होना हे। हाँ। त ते मोर बेटा के लिखे हुए नाम ला बदल दे किहिस। कहात हे वो। काशी के पंडित किहिस, असंभव हे रानी। ये दुनिया में जेन आहे तेला ये दुनिया ले एक दिन छोड़ के जाए बर लागही कथे। अच्छा जी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी, अउ बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी। अभिमानी वो। है नहीं गा? हाँ। लेकिन माँ के मन कहाँ मानही गा? नहीं माने वो। जेन बेटा ला 9 महीना ले कोख मा रखथे, कतको जोखिम ला सहिथे। हाँ। अउ नवा जनम देथे त कोनो दाई ओला के कहिथे वो। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। छाप ला। अउ सुख मा दुख मा कभू तुमन झन भूलो माँ बाप ला। बाप ला। लेकिन ई कलयुग के लइका मन अपन दाई ददा के सेवा ल भुलावत हे गा। कइसे हो? जियत में दाई ददा के सेवा ल नी कर सकत हे। हाँ। अउ मरे में कौआ ला ददा बना के पितर भात ला खवात हे गा। खवात हे वो। ये तब तक सार्थक हे जब हमन जियत में अपन माता पिता के सेवा ला करबो गा। हाँ। अउ उही ला का कथे? का कथे वो? जियत में दाई ददा पानी नहीं पावे, जियत में दाई ददा पानी नहीं पावे, मरे मा पितर मनाए रे भाई, मरे मा पितर मनाए। जियत में दाई ददा पानी नहीं पावे, जियत में दाई ददा पानी नहीं पावे, मरे मा पितर मनाए रे भाई, मरे मा पितर मनाए। घर मा बराती ला बनाए, घर मा बराती ला बनाए, कौआ ला ददा बनाए ददा के सेवा ला कर लो, हाँ। नहीं त अंत घड़ी पछताहू। अउ जइसन जइसन अपन दाई ददा संग करहू ना, वइसने करनी के फल ला पाहू। हाँ। मन में बसा ले सियाराम, कहाँ जाबे मथुरा अउ काशी। काशी। सुंदर अकन भगवान रूपी माता पिता बइठे ना, हाँ। तेकर सेवा ला कर लेव ना, त दुनिया भर के तीरथ धाम ला घूम के आ गेव कथे गा। हाँ जी। अब इला का कथे? का कथे वो? सियाराम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। सियाराम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। कहाँ खोजे ला जाबे वो, कहाँ खोजे ला जाबे ना। कहाँ खोजे ला जाबे वो, कहाँ खोजे ला जाबे ना। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। सियाराम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। सियाराम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। अइसे कहिके गा। हाँ। माँ के मन नइ मानत हे गा। नइ माने। काबर कि सुंदर अकन 12 महीना ले ओला कोख में राखे हे गा। हाँ गा। 12 महीना के बाद लल्ला ह जनम धरे हे। हाँ जी। अब ई लइका ला 12 बरस के बाद मोह माया ला त्याग के योगी हो जाही कहाथे। कहाथे। फेर काशी के पंडित के बात ला रानी श्री रूपदेही राय तेन नइ मानत हे। हाँ जी। अउ सुंदर अकन रानी रूपदेही राय तेन काशी के पंडित ला का कहाथे? का कथे वो? ते मोर बेटा के नाम ला नइ बदल सकस ना पंडित। हाँ। त झन बदल। मैं जाहूँ मोर भोले बाबा कहत लागे औघड़दानी। हाँ जी। तिही मोर बेटा के नाम ला बदलही कथे रागी। हाँ। फिर का हे? रानी राय तेन सुंदर आरती के थाली ला धरिस। हाँ। बेल पतिया दूबी ला धरिस, एक लोटा जल ला चढ़ाए बर गिस। हाँ जी। भोले बाबा ला सुंदर अकन मनावत राहय गा। कइसे हो? सब झन मनाथो भोले बाबा ला? भोले बाबा मनाथव? मनाथो ना। कोन महीना मनाहू? एक लोटा जल सब चढ़ाथो। कोन से महीना मानही भोले बाबा? भादो में। हाँ? कामे मानथे? आषाढ़ में। त भोले बाबा ल मनाबो? मनाबो ना। त भोले बाबा ल काला चढ़ाबे त मानथे गा? वही मन ला पूछना दीदी। काला चढ़ाथो जी? हाँ? भांग धतूरा। ओकर ले पहिली का चढ़ाथो? बेल के पत्ती। अउ एक लोटा जल। अउ? एक लोटा जल। भैया चढ़ाथे तेकर सेती कहाथे। ओ देख, गुनगुनी का कहाथे? एक लोटा जल। हाँ। हाँ। बने वाले बाई मन ही भैया तुल गए। हाँ। हाँ, बने चढ़ाथो रोज के एक लोटा जल ल कहाथे। हाँ गा। त एक लोटा जल अउ सारी समस्या का हल। अउ जेकर मन में छल, तेकर काम कभू नहीं होय सफल। है नहीं गा? हाँ, छल से मत चढ़ाओ। मन हे चमकत कठौती में गंगा। गंगा। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। हमर आदरणीय प्रदीप मिश्रा जी के आय से शिव भक्ति जागे हे। हाँ। लेकिन एकर बाद हमर आदरणीय प्रदीप मिश्रा के कि सब झन चढ़ाही। हाँ। डिक्शनरी बोतल के पानी। अइसे का? अभी आरो वाला? बोरिंग पानी के सिस्टम चलत गा। ओ, ये वाला, आरो वाला। आरो वाला चलत। हाँ। है नहीं गा? हाँ। हाँ, त हम भोले बाबा ल मनाबो गा। मनाबो। अब कथे गा। बता दे। भोला ला। जय हो। कइसे मैं मनावं रे मोर भोला नइ माने। हरे ला कइसे मैं मनावं रे मोर भोला नइ माने। अउ का कथे गा? भोला ला कइसे मैं मनावं रे मोर भोला नइ माने। भोला ला कइसे मैं मनावं रे मोर भोला नइ माने। भोला ला कइसे मैं मनावं रे मोर भोला नइ माने। भोला ला कइसे मैं मनावं रे मोर भोला नइ माने। भोला नइ माने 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 मोर भोला नइ माने। खाल्हे पारा डहान ले ताली बाजतेच नहीं। देखो वो दीदी हो, भोले बाबा कामे मानही ते। भोले बाबा, हाँ, कोन से महीना मानही के तो बता रहे हैं। हाँ। सावन के महीना में भोले बाबा मानथे। हाँ। त आगू मन सावन के महीना में भोले बाबा ल मनाबो गा। अउ काला चढ़ाथे वो दीदी मन ह? बेल के पत्ती ला। अइसे हे? हाँ। हाँ, मैं कहत रहेंव तीन पत्ती। हाँ, हाँ। ना जी, त भोले बाबा ल सुंदर अकन बेल पत्ती ल चढ़ाथे। हाँ। अउ भोले बाबा ल सुंदर अकन मनाथे। कइसे? कहाथे का? बता दे। सावन मा शिव जी ला मनाबो, सावन मा शिव जी ला मनाबो। अउ आलू अउ भांटा ला खवाबो। जान खवा डर, नी खा होही ते मन ला। तले ताली नी बजाय त कइसे करबो? नी बजाही ना अभी भोले बाबा के। हाँ। ए, भजन में? हाँ। ते मन ला ना वो आखिरी में बांचे रही ना, ते आलू भांटा उहीच मन ला खवा दे। हाँ। हाँ। वो वाला कम तुही ल खाना हे अभी। मैं ही खाहूँ, कइसे करूँ? काय करबे? हाँ। हाँ, तोर सरहज बहिनी मन बने नी गोठियात आज गा। हाँ, गोठियाव दीदी हो। हाँ। बने गोठिया, अभी जात ले तोहर साहू मन ह। अइसने रहिस, वइसने रहिस के मन कही गाड़ी में। त का, काबर नहीं कहबो? हाँ, ये त अइसन नहीं गाय गा। हाँ। बेली के पतिया ला चढ़ाबो। बेली के पतिया ला चढ़ाबो। अब का कथे गा? हाँ। सावन मा शिव जी ला मनाबो, सावन मा शिव जी ला मनाबो। जय हो। बेली के पतिया ला चढ़ाबो, बेली के पतिया ला चढ़ाबो। कांवड़ मा गंगा जी ला लाबो, कांवड़ मा गंगा जी ला लाबो। बोल बम। अउ गड़िया भोला ला नहवाबो, अउ गड़िया भोला ला नहवाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। भोले बाबा मान गे गा? मान गे। भोले बाबा आए बर तैयार। हाँ जी। भोले बाबा त आए बर ना अपन मारुति कार ला एकदम रेडी करत रहिस हे। ओहो, भोले बाबा मारुति कार में आथे हो? हाँ। कब ले मारुति कार में आथे हो? जब ले बलाहे तब ले आथे। हाँ वो भोले बाबा का में आथे हो? मारुति कार में। मारुति कार में आथे कथे। आथे नहीं जी। त उही तो ओकर मारुति कार हे गा। अपन तो हमरे होगा चार चकिया वाला कार वाला कहात हे कि के। ओ बेकार हे दादा। अच्छा। मारुति कार हमर भोले बाबा के नंदी बइला में सवार होके आथे गा। हाँ गा। त नंदी बइला में सवार होके भोले बाबा कइसे आवत हे गा? कइसे आवत हे? बात के खाय से मया बाढ़थे। हाँ। मोर सन गोठियाए करो दीदी, वहू मया बाढ़थे। हाँ, आधा बंटवारा इकरे हरे। हाँ। हाँ। है नी? हाँ। आधा आधा गाना हे, 50-50। कइसे हो? अब कहना हे का? हाँ। गहू हो? आधा गहू नहीं। त देख लेथन, ए मन अउ ए मन कतका कतका गही चला। हाँ जी। मोर महादेव, मोर भोले बाबा। देख भइया, मैं खरखरा वरखरा जही दादा, मोला टार। खरखराए हो। हाँ, तो सब झन गाना कहना हे का? का? मोर महादेव, मोर भोले बाबा। गान हो, कइसे करथो दादा? कभू कभू मया म खिसिया बर लागथे। लागथे हो। ताली बजा बर घलोक जोजिया बर लागथे। हाँ, मत लागे हो। हाँ, तो सब झन एक संग कहना हे का? हाँ। मोर महादेव, मोर भोले बाबा, जय हो। मोर महादेव, महिमा मंगल के आबे ना, मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना। मोर महादेव, महिमा मंगल के आबे ना, मोर भोले बाबा, डमरू बजावत आबे ना। मोर महादेव, महिमा मंगल के आबे भोले बाबा, डमरू बजावत आवे ना। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे ना। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे ना। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। भोले बाबा मान गे गा। ओहो। भोले बाबा नंदी बइला म सवार होके आगे। आगे हो। अब भोले बाबा ला रानी रूपदेवी अपन जम्मो दुख पीड़ा ल बतात हे गा। कइसे हो? अउ कहत हे, हे बाबा, औघड़दानी। हाँ जी। तुही समस्या के निदान ला करही कहि बलाय हों कथे रानी। अच्छा। वो कथे, का होगे रानी? काबर अतका गोहार लगात हस, कैलाश पर्वत ले उतर के सीधा धरती लोक में आ गेंव कथे गा। हाँ। वो कथे, सुंदर अकन 12 महीना में लइका ह जनम धरे हे। हाँ जी। वो लइका ला 12 बरस के बाद ये दुनिया ले चल दिही, योगी हो जाही कहत हे गा। कहत हे। त एकर नाम ला बदल दे न भोले बाबा। हाँ। असंभव हे रानी, नाम बदल जाय लेकिन करम ना बदले। अच्छा। भोले बाबा घलो कहि दिस, तोर बेटा के नाम नहीं बदल सके कहिके गा। भोले बाबा घलो कहि दिस बा? कहि दिस। त ये हमर भैया मन कइसे नाम ला बदल देथे? उही मन जाने दादा। कइसे गा भाई हो, लड़का बर लड़की खोजे ल जाथन, त लड़की ह लड़का ल पसंद आ जाथे। पसंद आ जाथे। अउ लड़का ल लड़की पसंद आ लड़की जाथे। पसंद आ जाथे। लेकिन रास पाटी नहीं माड़े। नहीं माड़े हे। त सियान मन कथे, "चलो जी, हाँ। दूसरा जगह जाबो, हाँ। रास पाटी माड़त नहीं हे।" हाँ। त लड़का कथे, "नहीं, हाँ। मैं मांगहूँ, बिहाव करहूँ तेकरे संग।" दुनिया से मतलब। लड़की कथे, "महूँ पसंद हे। बात खतम। महूँ शादी बिहाव करहूँ तेकरे संग।" एकरे संग। अब सियान मन थरथरा जथे हो। हाँ। त कथे, "एक काम किया जाए जी, किया जाए। लड़की के नाम ला बदल दिया जाए।" बदल दिया जाए। हाँ। जइसे राधा के ला मीरा। मीरा। अउ सीता के ला गीता। अउ लल्ली के ला पल्ली। अउ बिहाव होथे नहीं वो। हाँ। अउ 4-6 महीना चलथे। हाँ। नी चले जाथे तहन हो जाथे छल्ली, छल्ली, छल्ली। उही त बताहूँ करा गे। हाँ? नाम बदल जाय लेकिन करम नहीं बदले। हाँ। ये विधि में लिखा गे हे। हाँ। अउ हमर करम में लिखा गे हे, तेला बदलबे नहीं कर सके गा। नहीं बदले। अउ उही ला का कथे? का कथे वो? कागज होतिस त मैं बाँचतेंव, करम बाँचे न जाय, विधि के लिखा नहीं कटे जी। कागज होतिस त मैं बाँचतेंव, करम बाँचे न जाय, विधि के लिखा नहीं कटे जी। भगवान ह वो हो, जेन देहे दाई, भगवान ह वो हो, जेन देहे दाई, के करम के लिखा नहीं कटे वो, नहीं कटे वो भाई जी। के करम के लिखा नहीं कटे वो, नहीं कटे वो भाई जी। ए राजी। का हे वो? लइका के नाम ला बदले बर तो भल घलो भोले बाबा नी बदल सके कहि दे। हाँ। अब भैया हो, दीदी हो, सावन के महीना में। हाँ। हैं? का होथे वो? सावन के महीना में। हाँ। पानी सीटी सीटी। पानी सीटी सीटी। पानी सीटी सीटी। पानी सीटी सीटी। अउ छट्ठी घर में दीदी मन हा हमर प्रोग्राम ला। हाँ। ये जो मुटुर मुटुर, ये सुटुर सुटुर, ये टुकुर टुकुर। देखा देना। त नी देखही त कहाँ बनही गा? हाँ। हमरे मन सन दीदी मन ला घलो जगवात हन, देखात हन प्रोग्राम ला। हाँ, का? त भोले बाबा एकर नाम ला नी बदल सकिस का? हाँ, का? भोले बाबा कथे, जतना दिन बर तोर बेटा तोर करा हे, सुंदर अकन ओकर भरण पोषण, पालन पोषण ला कर। हाँ जी। अउ सबले पहिली तो छट्ठी के नेंग जोग ला कर। हाँ। लइका के छट्ठी ला त मनाए बर लागही। लागही वो। अउ न्योता पठोस ते मन ला का जवाब देबे ते रानी? हाँ, का? तेकर ले जा, सुंदर अकन लइका के सोहर मंगल लगा कथे गा। कहा थे वो? फेर का पूरा 56 गढ़ के मनावत हे। हाँ जी। अउ 56 प्रकार के कलेवा बनत हे गा। हाँ गा। 56 प्रकार के पकवान मन बनत रहय। हाँ जी। नेवता पाती ल पाके। का कथे हो? घोड़ा वाले मन। घोड़ा में। हाथी वाले मन। हाथी में। अउ पैदल वाले मन। पैदल अउ रेंगइया मन रेंगत। ये पैदल रेंगई का होइस गा? ये क्या हरे? हाँ? मैं मामा फूफू भाई बहिनी हूँ। हाँ, हो सकथे। पैदल यानी धीरे धीरे। धीरे धीरे। अउ रेंगई मतलब? तू, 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 तू। ये अइसने जाथे गा। हाँ। त सबो झन आवत रहा जइसे हमन मुसरा कला महान तइसने। हाँ। घोड़ा में घोड़ा वाले, हाथी में हाथी वाले, सबो झन आवत रहे सुंदर कन सट्ठी में गा। हाँ। जतना सखिन मन रहे ते लइका ला आशीर्वाद ला देवत हे। हाँ। अउ कहत हे का? हाँ। बोल दे बाल गोपाल की, जय। कृष्ण कन्हैया लाल की, जय। सियावर रामचंद्र की जय। जय। अब लइका ला झुलावत हे, कहत हे का? का? जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। नाम अमर कर जग मा, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। नाम अमर कर जग मा, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। नाम अमर कर जग मा, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। नाम अमर कर जग मा, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। नाम अमर कर जग मा, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। अइसे कि बने सुंदर अकन लइका के सोहर लगाइस हे गा। ओहो। लइका के नाम लिखिस अक्षर भ से, उन लइका के नाम रखिस राजा भर्तहरि। हरि। लइका के नाम ला धरा डरिस। हाँ। फेर कांसी के पंडित कथे, रानी, हाँ जी। तोर बेटा 12 बरस के बाद योगी होही हो। होही हो। त तैं एक काम ला कर। का काम? तोर बेटा के बिहाव ला 12 बरस पूरे से पहिली कर दे। ओहो। हो सकथे तोर बेटा हा पत्नी मोह में आके योगी ना हो। ना होय। लेकिन संभव तो नहीं, लेकिन माँ के मन नहीं मानी। नहीं मानी। अउ कांसी के पंडित के बात में आगे रहे गा। हाँ गा। वो कहाथे, कांसी के पंडित कहाथे, यानी कहीं कहीं तो बात हे। हाँ जी। त क्यों ना मैं मोर बेटा के बिहावेच ला कर देंव। हाँ। बिहाव ला करे बर अइसने थोड़ ना एक दिन में बिहाव हो जाही। ये गाँव वो गाँव लड़की ला देखे बर लागथे, तेकर बाद बिहाव होथे। होथे वो। 10 गाँव नहीं घूमी हमर भैया मन, अउ 10 गाँव चाय नहीं बनाई हमर दीदी मन। हाँ। तब तक कहाँ रिश्ता फिट फाइन होथे गा? आजकल लड़की अइसन में लड़की मिलना का बिकट पड़े हे तेकर सेती। हाँ, है नहीं गा? त ये ती। आजकल ये हमर नोनी मन हे ना, हाँ। एमए बीए पढ़े हे। हाँ, हाँ, हाँ। नोनी मन पेट्रोल पंप में काम करत हे। हाँ। नोनी मन बीएसएफ में हे। हाँ। नोनी मन फायर ब्रिगेड में। फायर ब्रिगेड में हे गा। अउ टूरा मन भोकवा। जान लो। वाह, नहीं जानस हमरे गांव सिकोसा में। त का? एक झन टूरा मन आइन हे। हाँ। ए बाबा कथे, काय के हो? हाँ। यहाँ लड़की मिलही का कथे, मैं के कैसन लड़की? हाँ। एकदम खूबसूरत रहा। खूबसूरत। और एमए बीए पढ़े रहा। पाउडर वाले। जब टूरा ल देखे वो, हाँ। ईमान से ओकर मुड़ी कैसे कटा रहा है वैसे वो चुंदी है। एक भांवर कटा के रहा बीच में। भोजली कटिंग। हाँ, वो नान चुन मारे रहा। हाँ। और ओकर संग में और टूरा जात रहा नहीं हुआ। हाँ। तेकर वह कटिंग ऐसे वह पूछी वाला रहा है, वो पूछी वाला। अच्छा, वो कुकरा कटिंग कथस गा? हाँ, वैसने। त मैं कहूँ, कज्जी बाबू, हाँ। ये लड़की खोजे बर आ हस, हाँ। त बने बने कपड़ा पहन के नहीं आते जी? आते। ए डोकरा, चुप रहा। चुप रहा। ये जींस ला मैं 3000 में ले हूँ। हाँ। हाँ, लेकिन आजकल के ये फैशन है। फैशन है। एकर माड़ी माड़ी हंसिया में ही काटे हो कथे। हाँ, तब आजकल लड़का मन ना, लड़की मन बायोडाटा मोबाइल में बिल्कुल जन्म पत्रिका धर रथे गा। बायोडाटा ला मैं के तोर बायोडाटा देखा। हाँ। वो एकदम बढ़िया है ना। बीए पास लड़की मांगत हा, एमए पास, तब बायोडाटा ला बता। बता दे। बढ़िया है ना कथे। ईमान से जब बायोडाटा देखेंव नहीं वो। हाँ, हाँ, हाँ। मोर चक्कर आ के गिर गेंव। तो काबर चक्कर खा गिर गेस त गा? ओ, एमए बीए पास लड़की कहाथे। हाँ, हाँ। अउ ओकर बायोडाटा में टूरा आठवीं फेल रहा वो। तो मैं कैसे नहीं गिरहूँ चक्कर आके? हव गा? मैं केहेंव दादा, ते सीधा कुंडा जैसे दुरुग निकल केहेंव मैं। अच्छा। हाँ, नहीं ते ती राजनांदगांव जाबे, मुसरा कलम होही लड़की, ती हम पता लगा लेबे के भेजे हम। हाँ, बनेच के, बनेच के हस। हाँ। तो सुन ना गा, हैं? ये गाँव वो गाँव काशी के पंडित खोजे बर चल दिस लड़की। हाँ। सिंहलदीप गाँव के नाम में सुंदर एक लड़की स्कूल ले पढ़ के आवत रहा है। आवत रहा है। अब सियान मन के काम त आय। हाँ। जवनहा मन के थोड़ी ना सियान मन के काम हे। हाँ जी। सियान मन कोई बने असन लइका देख डरही तन का कही? हाँ। एदे तो मोर नाती बर बने दिखही का? मैं ही जे गाँव जाथों ते गाँव देखथों। आय नहीं गा। मोर नाती कॉलेज करत कैसन ढंग के लइकन मांगहूं कहिके। हाँ। जात कुटुंब वाले होगे ना, तन हमर बबा मन के ही काम हे। हाँ। ओमन जोंगत रहिथे, हमर नाती बर बने दिखही, त हमर नतनीन बर एदे लड़का बने हे, अइसे कहिके। हाँ। फिर सिंहलदीप में रानी श्याम देवी नाम के लइका ला पसंद करिस हे गा। ओहो। पहले अब सियान ह गे हे गा रिश्ता तय करे बर। हाँ जी। लड़की भी पसंद आ गे। हाँ। उही गले वो रिश्ता ला पूरा तय करके आ गे। हाँ। सुख शनिचर इतवार पड़री बुधवार के सीधा बरतिया धर के आपो के तय करके आ गे। ओहो, पानी गिरत के जल्दी लगिन बात ला धरा दिस का? जल्दी। तब बाजा वाजा लगा डरिस वा? लगा डरेन दादा। अरे, कहाँ इहिचे मुसरा कलंक? मुसरा कलंक लगा हन। ओहो। अउ का कथे, वो काम नहीं चलिस, हमर लोग चिन्हारी वाले बैठे हे। ऐसे का? सुन ना, हाँ। बरतिया जाम गड़बड़ मत हो, एक निक बजवा ले कथे। बजवा लगी का? बजवा ले ना। मतलब कोई डाउट हे का? अरे का हे, कम बेसी नहीं, हाँ, सुधार लेबो। अच्छा। अउ उहाँ जाबो तहन कम बेसी कहाँ हो? हाँ। तैसने तैसने हो जाही गा। हाँ का? तेकर सेती नीचे थोड़ा टेस्टिंग देख लेते। टेस्टिंग का? हाँ। त ले बेंजो मास्टर। बजा जी। ये काटन धुन बजा जी एकर बर। हाँ, हाँ, बजा जी। ज्यादा मोटर मोटर झन कर, नहीं सीधा नीचे में जाबे, बता देथों। ये बात तो तगड़ा है, तगड़ा है, साहू भैया की स्टेज है। हाँ, तो कस गा? का है ना? हाँ, हाँ, लेन गोठिया डर, ओ, गोठिया डर। बाजे बाजथे ना वहाँ। तो सुन ना गा। हैं? का करबे दीदी हो, हमर रागी के उमर 55 के हे, लेकिन एकर दिल एकदम बचपन के हे। कैसे करबे? आघू के नचइया आदमी वो। हाँ। बाजा बाजथे तहन सुर ह बदल जाथे। त कस गा? आय? सुरा तो डिस्को में दौड़ दिस गा। अरे सुन ना। हाँ। मड़वा छूथे ना दूल्हा डौका हा। हाँ। तहन ओकर संग संगवारी आ रथे जवान जवान लइका हा। हाँ। ते मन कथे, "ओए, अतिक बेर होगे भड़क भड़क बजा, डिस्को वाले बजाओ।" अब नहीं बजाय धरबे ना तो वहाँ झगड़ा करथे। हाँ। एकर सेती मैं केहेंव डिस्को लाइन में देख लेथों कहिके। अच्छा। हाँ। तो सुन ना, हैं? ये डिस्को हा खिसकत हे। ऐसे का? काबर कि हमर छत्तीसगढ़ में गड़वा बाजा के बाते अलग हे। हाँ, है नहीं का? हाँ। जेमे सबो नाना प्रकार के हमर तबला, गुदुम, तबला तेमे बाजथे, गुदुम बाजथे बने एकदम। हाँ। दोहन के बजाथे। का का? है ठीक है? हाँ। त वैसने वाला बजा ना। अरे ले बजा दे भैया, ओ परघौनी पार ले बजा दी। इधर बजा दे। हेलो। देख, देख ना। हाँ, ये का है ना, ये में थोड़ा गड़बड़ी है गा। हाँ। ए हाँ, हमन ह हर गांव प्रोग्राम में जथन जी, अब लगातार प्रोग्राम, 28 प्रोग्राम। लेकिन हमर भजनही ल मजाल है, कोई सीटी मार दिस। औकात नहीं है। लेकिन जे गांव जथन ते गांव में माइक के छेल पाँच छह घाव सीटी मारथे। अउ काबर मारथे जानथा? त कस का? आदमी में है। हमर बिहाव हो गे गा। वाह, तब वो सीटी मारथे। हाँ। काबर मारथे जानथस वो? ए, आदमी मन सीटी मार दिही तोला ना। कानून लागू है ओकर बर। हाँ, अउ एमे का कानून लागू है? कोई कानून लागू नहीं है। हाँ, भोय भोय जमाए करो। नहीं, अरे। मतलब, थोड़ा संभाल के ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ। त बेंजो मास्टर। हाँ जी। ले जी, एकाध ठन बने असन परघौनी ल बजाते हैं। जय हो। जय हो। बने लागिस गा। एकदम लागिस वो। त इही लेगबोन का गा? लेगबोन। लेकिन एमन ला समझा दे रहा। काबर गा? इकर में मोहरी नहीं। हाँ। तो तू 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 जाते भार सोहारी खाबो कहाथे। त ओकर बर हवा करान दे जा। नहीं रखे, कोई नहीं रखे। हैं? अब ओकर में उपराहा वो दफड़ा हे, पूरा लफड़ा हे जी। हव गा? जाबो तहन खत्ते खाबो, जाबो तहन खत्ते खाबो, खत्ते खाबो। ले, ले, कहा। अइसने कहाथे? भूखा गे हे। हाँ। ओकर ले उपराहा एक ठन अउ हे, कनिहा म बांधे रथे वो। कोन हे गा? ओ, गुदुम। अच्छा। वो त खनहत रहा हे। कइसे कहत गा? जाबो तहन गोंज गोंज के खाबो, जाबो तहन गोंज गोंज के पेट में खांचा खान आ गे हे। हैं, खांचा खान आ गे हे। हाँ। तब ओला कथे, "फदित्ता करा दी का जी, मुसरा कलम जाके हे।" हाँ। तब ओला कोहनी में चमकाथे। हाँ। चुप! संभल के रहना। अच्छा। अइसे कहाथे। हाँ। तब वो अउ नहीं माने, तब बोला, "चुप, चुप, चुप, चुप। चुप रह, बिल्कुल।" तब ओकर ले उपराहा एक ठन नाने चुन हे, अति का हे? हाँ, वो का कथे लुरु बुटो। अच्छा। वो दमाऊ। दमाऊ। सब कोई खाबो, खाबो कहाथो रे। हाँ, हाँ, हाँ। दिही तत खाहू। दिही पॉइंट के बात। हाँ। दिही तत खाहू, तत खाहू, तत खाहू, तत खाहू। दिही तत खाबे। बिना दे कते खाही गा? जबरन काकरो घर के निकाल के थोड़ा नहीं खाए। त ओकर ले उपराहा एक झन हे ना, झन्नर वाला हे। हाँ। ओ सब कोई कथे, "ए, एती आ, हाँ। खाबो, खाबो कहाथो। हाँ। अउ तुमन परगाम जात हो। हाँ। त अइसन झन करू।" झन्नर कहाथे। अच्छा, अइसन बनेगा। झन करू। हाँ। त ओमे सबसे अच्छा एक झन सियान हे। कोन हे गा? देखो जी, हाँ। लोक चिन्हारी भरथरी वाले हो, ये सब सगा मन खा डरिन घर में गा, अब तुमन बाँचव आखिरी में खाहू, त वो मंजीरा कहाथे, हाँ। चिख चिख के खाहू, चिख चिख के खाहू, अउ चिख चिख के, चिख चिख के, चिख चिख के, चिख चिख। आखिरी में थोड़ा कम होथे, नहीं बने थे, जुड़ा घलो जा रहे थे। आई। त वो हिसाब से रहना का समझा दे मन ला। हाँ। हाँ। वो हिसाब से तोर बात गलत हे। तोर बात गलत हे। अइसे हे। खाना मिलेगा, पीना मिलेगा। जाओ। पीना घलो मिलही। हाँ। ये हाथ ला धोए रह बने। ज्यादा नहीं, आधा आधा। हाँ। खाना के साथ साथ पानी घलोक मिलही गा। अउ वइसे नहीं कहा हुआ, खाना मिलेगा, पीना मिलेगा कथे। हाँ। त मैं कहा जुगाड़ जम जाही का? हाँ। कहा थे। त हमर भैया घर आहन सब कुछ मिलेगा। अइसे हाँ। त चल ना, हम वइसे जाथन चुरमाटी। हाँ जी। त दीदी हो, बिहाव ह तय होथे, त सबले पहिली तुमन कहाँ जाथो? कंपनी गार्डन, इंदिरा मार्केट दुरुग के घूमे ला। कहाँ जाथो ले बता? चुरमाटी जाथे। हाँ, एकर बिहाव नहीं हे, तब वो no knowledge, no college, this is general knowledge। ये बात हाँ, दुरुग के इंदिरा मार्केट नहीं जाए वो। हाँ। राजनांदगांव मानव मंदिर में जाके झड़कथे। अच्छा, मानव मंदिर के कमी हे, तीर में हाबे का? नहीं, वो अलग मानव मंदिर। वो मानव मंदिर नहीं कहा ओला, ओला दानव मंदिर कथे। अइसे। समझ गे? हाँ। जतना मंदिर में भीड़ नहीं रही, ततका तो दानव के मंदिर में भीड़ रथे। त ओला छोड़ दादा, हाँ। चल पहिली हमन चुरमाटी जाथन। हाँ जी। बिकट बेरा हो गे हे, चुरमाटी लाबो तभे तो बने सुंदर कन मड़वा सजाबो का गा। हाँ। त चल बने रे, बने लकठा चल जाबो। हाँ जी। है नी? हाँ। साबर ल बने खमथरा अरे, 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 ऑनलाइन वाले साबर मोला। अइले बने छे दादा। हाँ, हाँ। चल त जाबो जी तबला मास्टर। चलो। तोला साबर धरेला, तोला साबर धरेला नहीं आवे मीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन मेछा ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन मेछा ला तीर। धीरे धीरे। दाई? मैं मोर भाई ल काबर तीरहूँ? त महूँ मोर मेछा ला काबर तीरहूँ? जतका बेर कह, ततका बेर तोर मेछा अटियावत हे। अटियाही काबर नहीं? काबर गा? हन का एक प्लेट मंगोड़ा ल खाए हे। खाए हे। अउ मार चमचमाए हे। चमचमाए हे। सब अटियावत हे। आई। त सबले पहिली चुरमाटी जाथे। हाँ। अउ चुरमाटी में बने सुंदर अकन माटी ल कोड़थे। हाँ। डेढ़ा माटी ल कोड़थे। कोड़थे। डेढ़ा कोड़थे नहीं। हाँ, हाँ। अउ कोन जोंकथे ले बता। वो दीदी मन जानही, इही मन जाथे। ढेरहिन मन ना वो। कोन झोंकथे माटी ल वो? ढेरहिन। ओहो, तोरन झोंकवाबे ढेरहिन ला। जे माटी झोंके ते मन जानही। ढेरहिन मन झोंकथे तो गा। हाँ। ना वो दीदी हो। ए दीदी हो, ढेरहिन झोंकथे नहीं वो माटी ल वो? झोंकथे ना। ये तो दीदी मन के हम तो ये ढेरहिन। मुसरा कलम नियम बदल गे हे का वो? बदल गे हे। माटी ल ढेरहिन मन झोंकथे वो? हाँ, किहिस गा। ओहो, तुमन चीला खा ल जाथो। वो अंधियार में देखो नहीं तइसे लागत हे मोला। बने सुन। ढेरहा हा माटी ला कोड़थे। अउ ओकर दाई हा माटी ला झोंकथे। दुलही रहे, दूल्हा रहे, ओकर दाई हा माटी ला झोंकथे। ढेरहिन हा खाली वो गोबर के पिसान के मुठिया मारथे। टाइम लग गे। ऐसे लौटथे। है नहीं गा? तब ये सुंदर अकन माटी ला, हाँ। मांदर रहे तेन अचरा में गठिया के लान के, हाँ जी। वही सुंदर अकन मड़वा सजाथे गा। हाँ। मड़वा सजाए के बाद, हाँ जी। सुंदर अकन मड़वा सजाए के बाद तेल हरदी चघाथे गा। अच्छा। अउ कइसे चघाथे? ये बता दे वो। मड़वा सजाए रही तेल हरदी चघावत हे। हाँ। अउ कइसे मोर आवाज एकन फड़फड़ावत हे? एक बढ़ा दे। कइसे समझ नहीं आवत हे मोर भैया? हाँ। आवाज आत हे लेकिन कइसे लागत समझ में नहीं आत हे। कइसे कहा? मिर्चा मसाला डाल कहात रहे एक आध का ना। तो जुड़ सर्दी नहीं धरे हो? नहीं। मोला धरे हे। नहीं धरे ना। कइसे कहा? अब धरही हमर प्रोग्राम लगातार हे तब। अच्छा। तुंहर गांव शुरुआत हे, अभी लगातार प्रोग्राम के शुरुआत हे। हाँ। काली करू भात खाहूं कि प्रोग्राम नहीं लेहूं, का बताबे? परन दिन उपास रहूं। हाँ, वो ठेठरी खुरमी हा बोचक जही कहात होबे। मोला त कहींच रोटी पीठा खान नहीं भाय गा। हाँ, मार वाह, प्रोग्राम मोला भात साग भर बने लागथे। प्रोग्राम में जात हस, आने आने दबात हस, त तोला कहीं खाए खाना का ही वो। त देख लेबे, भात साग ला खाथों मैं ज्यादा। अच्छा। त चल गा, हमू मन तेल हरदी चघाबो। हाँ। सादा सादा के राजा भरथरी ला धोती अउ तोलगी पहिरा हे। हाँ। हेलो, हेलो। हाँ, सादा सादा पहिरा हे गा। हाँ गा। कोनो जानथो कि हमन ला बिहाव के दिन सादाच वाले काबर पहिरात होही? नहीं जाने हो। गुलाबी कलर के पहिरातिस, हरा कलर के पहिरातिस, लेकिन काबर पहिराथे जानथो जी? हाँ जी। कोनो जानथो जी? नहीं जानो नहीं? बाद में बताहूँ, ठीक है? हाँ। नहीं जानो तो तुम सोच के रखे रहो, काबर पहिरात होही ऐसे कहिके। आजकल का है वो पियर पियर घलो चलत हे। हाँ। बिहाव में ना वो। त वो हरदी के रंग में आ जाथे ना जी। हाँ, वही ला कहा। है नी? हाँ। त ले सोच के बताहूँ। चल हमन तेल हरदी चघाथन गा। हाँ गा। अब कैसे चघाथे? हाँ। एक तिल चढ़ गे, एक तिल चढ़ गे, ओ हरियर हरियर, दाई हरियर हरियर, मड़वा मा दुलरू के बदन कुम्हला। मड़वा मा दुलरू के बदन कुम्हला। हमर छत्तीसगढ़ में नाना प्रकार के दोहा ल पार के जब तक ले नहीं नाची, तब तक ले कहाँ बरतिया रेंगथे गा? नहीं जाए वो, मैन नाचा जरूरी हे। बिना मैन नाचा के? हाँ। त कइसे नाचथे गा? कइसे वो? गिट्टी गिट्टी भैया पथरा खोदथे गिट्टी गा। गिट्टी गिट्टी भैया पथरा खोदथे गिट्टी गा। अउ वइसे बाजा बजाहू बजनिया, मड़वा म दूं तोर चिट्ठी गा। ए, आमा ल टोरे खाहूंच कहिके, आमा ल टोरे खाहूंच कहिके, मोला दगा में, मोला दगा में डारे आहूंच कहिके, छेरी खोरी होगे। आय? छेरी खोरी होगे भैया, छेरी खोरी होगे दीदी। हाँ। सिहरदीप के टूरी मन चोरी होगे जी। अब्बड़ अकन दोहा ल पारिस गा। हाँ गा। ओकर बाद राहय तेन कथे, "अब्बड़ बेर होगे, चल बरतिया जाबो।" जाबो। राजा भरथरी ल सुंदर अकन सेहरा बांध के। हाँ जी। राजा भरथरी ल बढ़िया तैयार कर डरिस राजा असन। हाँ। राजा त कहात लागे, लेकिन तैयार कर दिस अउ राजा असन। राजा भरथरी होगे घोड़ा में सवार। हाँ। अउ निकल गे हे बरतिया बर सिवान। हाँ जी। बरतिया जाए से पहिली एक ठन नेंग होथे, जे माता रहे ते सुंदर अकन बेटा के मउर ला सौंपथे कथे। हाँ गा। अउ मउर ला सौंप के बने बिदा करथे कथे गा। हाँ। त राजा भरथरी घलो बिदा करिस हे गा। करिस हे वो। अउ बिदा करिस तहन उहाँ के मन जान डरिस कि बरतिया आ गे। आ गे। त बरतिया आ गे त घरतिया वाले मन ल तो परघाए बर जाएच ल लगही। बिल्कुल जाही वो। बिना परघाए कहाँ हे? नहीं आए वो। हे नी गा? हाँ। परघाए बर जावत हे। हाँ। कहाथे बड़ बेर के आही, गर समधिन भेंट ला होही। होही। तेकर सेती परघाथे, कहाथे का? हाँ। अइसन समधिन ला घेरबेरी बरजेंव, घेरबेरी बरजेंव के छेना बीने ल झन जइबे मोर समधिन, छेना बीने ल झन जइबे, छेना बीने ल झन जइबे मोर समधिन, छेना बीने ल झन जइबे। सब पारा जइबे किंजर फिरे अइबे, किंजर फिरे अइबे के गहिरा पारा झन जइबे मोर समधिन, गहिरा पारा झन जइबे, गहिरा पारा झन जइबे मोर समधिन, गहिरा पारा झन जइबे। गहिरा टूरा के 56 अंग मोहनी, 56 अंग मोहनी के मोहनी में राखे लूं काय समधिन, हाँ मोहनी में राखे लूं काय, मोहनी में राखे लूं काय समधिन, हाँ मोहनी में राखे लूं काय। बरतिया पहुंच गे। हाँ। अउ ओती ले परघइया घरतिया मन पहुंच गे। पहुंच गे। आमने सामने होगे गा। हाँ गा। अब इकर तो भेंट लागथे बने गा। हाँ गा। कइसन वाला भेंट लागथे? तिही बता ना, वो तो दीदी मन करे होही समधी भेंट। समधिन भेंट होथे इही कर। हाँ। हम खुद समधिन भेंट करेन त हमला ना लेजे। तहूं समधिन भेंट करते रहे हसवा? त गा? ओहो। हम तो बिकट दू तीन घांव समधी भेंट कर डरे हन। अइसे? हे नहीं गा? हाँ। इकर समधिन भेंट होवत हे। हाँ। पटकी पटका होवत रहे गा। ओहो। धर सगा सगा ला, पटक सगा सगा ला। सगा नहीं रही, साहू चलही, मरार चलही, यादव चलही, कुर्मी चलही, कहा। ओ, सब चलही वो। सबो चलही। हाँ। अउ कइसे कहत रहे गा? कइसे वो? कहाँ जाबे वो समधिन? ए, मोछरे। कहाँ जाबे वो समधिन? कहाँ जाबे वो समधिन? कहाँ जाबे वो समधिन? कहाँ जाबे वो समधिन? जेती जाबे ते तोर समधी भेंट होइया। अरे, खड़े चेगा तेगा। बुला के भाग। कति भागबे? हाँ। हे नहीं गा? होगा। त ई कराई हे। डाइना टेके सेती हरे कथे। वो डायनासोर करे हल्ला जे। डाइना का लगा दे दादा? ये डाइना मोइना लगा दे, तेकर चक्कर त आई हे। सुन ना भैया, मोर में इको बिको देन जी, एक आध के ना। सादा वही मसाला दे, बड़ बेर के मांगत हों, देवत नहीं हस। हाँ, मजा नहीं आथे का? बिना मसाला के आलू चना के साग मिठाही हो। हैं? हेलो। हाँ, ठीक है। हाँ, तो चलो गा। हाँ। बरतिया ल परघाय बर आगे, बरतिया ल परघा के ओरभेट्टा होइस। हाँ जी। समधी समधी ओरभेट्टा होइस, अउ समधिन भेंट ला करत रहाय गा। करत रहाय वो। अब कुछ समधिन भेंट करे हन गा। कइसे हो? समधिन भेंट करे बर हमला बलइस त हमला जान नहीं भात रहाय। काबर हो? काबर के हमर समधिन वहाँ सांगर मोंगर रहाय दादा। मोट्ठा रहिस वो? मोटी कट्टी रहाय। अरे बाप रे। अब मोला लागे रहाय डर। हाँ। तेकर सेती मैं नहीं जात रहूँ समधिन भेंट होए बर। अइसे? वो कथे, चना के झाड़ में मोला चढ़ात हे। हाँ। आ, इहाँ समधिन बिकट दिन के बाद समधिन भेंट ला नहीं करस, अइसे। हाँ। अब मोला का किहिस हे? कइसे हो? देखिए समधिन, मोटा देख के डरना नहीं। हाँ, हाँ। मैं भी केहेंव, मोर असन पतली ल देख के लड़ना नहीं। लड़ना नहीं। हे नहीं गा? हाँ। दोनों जन जंग के मैदान में आ गेन गा। अरे बाप हे नहीं? रे, हाँ। वो ती मोर समधिन अउ मैं समधिन हे। हाँ। अउ वो पटकी पटका हुआ रागे। वो पटकी पटका। मोर समधी सांगर मुंगर, मोला का पटकही, मैं उही ल पटक देंव। अरे बाप रे, ते मोट्ठा कट्टा ल पटक डरे। पटक देंव मैं, हाँ। तोरे असन ला कहात होही वो। का कथे गा? नान्हे मिरिक बड़े झार, उठ रे मिरी दिया बार। ये दुनिया भर के छत्तीसगढ़ी डायलॉग कहा, मोरे ऊपर चिपकथे का कथन? वइसे नो हे वो। त का? जो मोट्ठा कट्टा ल पटक डरे कथे, आप देखत हस, सारू पतली दुबली दिखत हे, त तोर में बड़, ये पतली दुबली कन बड़ ताकत रथे का वो? हाँ जी। देखो वो दीदी हो, ये रेगड़ी मन से बच के रहू ना हे, मतलब पातर दुबर से कहात हों। हाँ। हम खाते पीते घर के हैं ना। अइसे? हाँ। ये खाता पीता घर के? हाँ। तब मैं पीता खाता घर के। ओ लगते छे। का हे, साहू मन के, ते कहात हस मोर पेट ला देख के। हाँ। साहू मन के पेट ह बड़े रथे ना। हाँ। ओला मंडल कथे, मंडल। हाँ, मंडल ही मन मंडल। जुड़ा महामंडल। ज्यादा खाए ते नहीं बताथे। हाँ। मंडल का हाइब्रिड वाले तास। अइसे? हे नहीं का? हाँ। फोसवा का तर के हस, बड़ा गोठियात हस। अइसे करना हे वो, तोर संग में आके महूँ ताकत वाला हो गेंव। ताकत वाला हो गेंव। हाँ। त मोरे परसादी पाए। हाँ। तोर परसादी मैं पात हों ये दे। ईमान से मोर ना 10 किलो वजन ला घटाय ल पड़ही केहे रहिस हे डॉक्टर मन हा, नहीं तोर पेट ला चीर के ना चर्बी पूरा निकालबो कहा हे। त मैं केहेंव, मैं रात अउ दिन खटिया में सुते रहूँ गा, ये कथे चल ना गा प्रोग्राम में हमर मन सान किहिस। अस नचवाय हे, 2 साल हो जाथे, डेढ़ दू साल, 1.75 साल हो गे हे। ये 10 किलो वजन अइसने घट गे हे। त बने नहीं, दवाई काम करे हो नहीं? बने, बने हो। दवाई साथ साथ। हाँ, त तोर संग में ताकत आ गे मोला। ताकत आ गे? हाँ। त बरतिया ल परघा के सिंहल दीप में लेगत हे गा। हाँ जी। अउ सिंहल दीप में जइसे ही बरतिया पहुंचिस, हाँ। तहन जेवनास कुरिया म लेग के ओइला दिस गा। त कसवा? हैं? जेवनास कुरिया म काबर ओइलाथे वा? मैं नहीं जानों। काबर लेगथे दीदी हो जेवनास कुरिया में? दूल्हा डउका ल भुसड़ी चाप डारही वा। ई सब चीज के जानकारी रखे बर। अच्छा। मोर बिहाव दिन के महूँ ल जेवनास कुरिया म लेगोन, वो का होथे तेला देखहूँ के। हाँ, नेंग नत्ता होथे का वो? नेंग नत्ता होथे। काक नत्ता होथे वो? का खावत हो जी? कइसे कहीं नहीं गोड़ा सुकुरदुम हो गे दे। वो दू झन दीदी मन बोलत हे वो। का खावत हे? हैं? पटवा भाजी, उरीद भाजी, बर्रे भाजी कहात अभी अभी। नहीं, वो यार लाल भाजी कहात हो दीदी मन दू झन हे। अच्छा, लाल भाजी? पाछू डहार के ला देखन नहीं सकों मैं, उल्टा हाँ। हो जाथे। हाँ। अउ का खावत हे? लाल भाजी खावत हे। अउ का खावत हे नेंग में वो ह? सुपारी कथे। हाँ, हाँ, वो तो पान खावत हे। पान खावत हे। हाँ। तुमन जेवनास कुरिया म लेग के खवाहू। हाँ। मोला तो हाथ डालिस बरतिया परघान ततकीच बर खवा देंव मैं। वो अलग हे। वो अलग हे गा? वो तोर हरे। अच्छा, मोरे गा? 500 रुपया वाला। अई? मन के 500 अलग हे। त कस गा? हाँ। मोर घर वाला मोरे त पान ला खवाहूँ, तहूँ त मोरे होइस का गा? का बोले, 500 रुपया नेंग लगथे। नेंग लगथे गा? हाँ। तब्बे मोर बेंजो मास्टर 1000 रुपया दिस गऊ गा। ओहो। हाव गा गऊ। त गऊ मोरे घर तो आही कहिती। हाँ। ओकर ले पहिली मोर पाँच झन भांटो हे गा। हाँ। त ऊ मन ला मैं पान खवाहूँ। अइसे? अब इही ला का कथे गा? का कथे वो? मोर भांटो ला खवा दे बीरो पान गा पान ठेला वाला। मोर भांटो ला खवा दे बीरो पान गा पान ठेला वाला। मन्नार के बंगला पत्ती संग लगा ले चूना कत्था। मन्नार के बंगला पत्ती संग लगा ले चूना कत्था। लौंग इलायची सौंफ सुपारी डार हे मा जंदा। मोर भांटो ला, मोर भांटो ला खवा दे बीरो पान गा पान ठेला वाला। मोर भांटो ला खवा दे बीरो पान गा पान ठेला वाला। पान ला खवाए तो रही बात, हाँ। लेकिन हमर छत्तीसगढ़ में नेंग जोग के बाद में लाल भाजी ल खवाथे कथे गा। हाँ। खवही लाल भाजी ला। हाँ जी। अउ गाना का चलथे ना कि? का चलथे वो? नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। हमका जाने, हमका जाने, दुरुग भिलई के पानी रे। हमका जाने, हमका जाने, दुरुग भिलई के पानी रे। मन मउहा ला पी के बबा मन बकथे आने बाने रे। मन मउहा ला पी के बबा मन बकथे आने बाने रे। ए राजी, अब बने सुंदर अकन लाल भाजी ल खवाइस गा। खवाइस वो। अउ लाल भाजी के बाद का नेंग जोग होथे जी? का होथे वो? का होथे? बिदा करे के बेरा आथे, नहीं आए? नहीं आवे? अच्छा, ये बताओ, तुंहर गाँव डाहन बेटा के बिदा होथे, बेटी के बिदा होथे? बेटी के ना? बेटी मन बने जानथे वो। हाँ। बेटी के बिदा होथे ना? त कइसे दादा हमर सिकोसा मा बेटा मन के बिदा करथे? होही ना। करथे तो का? सबो डहार होथे वो। अच्छा। बता दे, जान डारही दीदी मन ह। तैं मन तो बेटी के बिदा होथे कहाथे। हाँ। होथे त नहीं हो बेटा के बिदा। बेटा के बिदा एक दिन बर। हाँ। अउ बेटी के बिदा रहे तेन सबर दिन बर होथे गा। होथे वो। त लाल भाजी खवाथे तब तक सब एकदम हंसी खुशी रथे गा। रथे वो। लेकिन जब ये लाल भाजी के बाद भांवर रोटी खावन के बेरा आथे नहीं गा, हाँ। त सबके आँखी नम हो जाथे गा। अच्छा। काबर कि जेन बेटी ला 20 साल, 22 साल के उमर तक पाल पोस के बड़े कर रथे ना, हाँ जी। उही बेटी ला दूसर के दुआरी भेजे के बेरा आ जाथे। आ जाथे वो। बेटा तो भाग्य से होथे, लेकिन बेटी मन सौभाग्य से होथे। होथे। एक कुल ला तारथे बेटा, लेकिन दू कुल के लाज ला रखने वाली हमर बेटी मन हे। विगत कारण से ही हमर बेटी मन बिगड़त जावत हे रागी। हाँ। अउ जात कुटुम ला छोड़ के आने कुटुम ला अपनावत जात हे गा। जब तक ले हम बेटी बेटा मन अच्छा काम ला करबो ना, तब तक हमर बाप के पगड़ी गर्व से आबाद हे। अउ जेन दिन बेटी बेटा मन कोई गलत काम ला करिस ना, तेन दिन हमर माता पिता के पगड़ी बर्बाद हे गा। हर माता पिता ई चाहथे कि सुंदर अकन हमू मन बाढ़े बेटी के कन्यादान ला करबो कहिके। अउ जेन बेटी मन ये गलत काम ला करथे नहीं गा, तेन मन अपन माता पिता ले दुनिया के सबसे बड़े महादान कन्यादान करे से रोकत हे गा। एती राजा भरथरी अउ रानी सामदेवी के भांवर रोटी खावन होवत हे गा। अउ कइसे होवत हे? कइसे होवत हे? 15 मिनट के बाद भई आरती तैयार रख लेबे, एकर बाद गुड्डी ल हो सकी त एकन झुलना उलना झुलवा देबो। हाँ, तहू मन ला नचवाबो। हाँ, तहू मन ला नचवा देबो। 15 मिनट के बाद आरती तैयार रखो भैया, ठीक है? हाँ जी। एती राजा भरथरी के भांवर टिकावन होवत हे गा। हाँ। कैसे होवत हे? बता दे वो। इही धरम ले धरम ले गा, आ गा मोरे ददा, फेर धरम नहीं तो पाबे गा, आ गा मोरे ददा, फेर धरम नहीं तो पाबे गा। एती राजा भरथरी अउ रानी सांब देवी के भांवर टिकावन होगे गा। लेकिन माँ के मन नहीं मानत हे, बेटी के मन नहीं मानत हे। छिन भर डोला ला बिलमाई लेतेन कहाथे गा। अउ का कहाथे? कैसे कहाथे? आज के चंदा नी रे वो नी रे, आज के चंदा नी रे वो नी रे, दाई मैं हा काली जाहूँ बड़ दूरे, हे दाई मैं हा काली जाहूँ बड़ दूरे। अपन दाई के राम दुलौरे, अपन दाई के राम दुलौरे, दाई मोला छिन भर कोरा मा ले रे, हे दाई मोला छिन भर कोरा मा ले रे। ओर प्रस्थान करत हे गा। सुंदरलाल अउ कइसे साहू, भेजत हे? सुंदरलाल साहू मुसरा कला वाले भरथरी के टिकावन में 100 रुपया के राशि दे हे। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। काल कहा था आखिरी में। हाँ। वो है छत्तीसगढ़। अच्छा, त रंग महल में राजा भरथरी अउ रानी श्याम देवी रहय तेन पहुंचत रहय गा। अउ कइसे पहुंचत हे? रंग महल म पहुंचत हे, ये दे पहुंचत हे ना, देखो राजा भरथरी हा। रंग महल म पहुंचत हे, ये दे पहुंचत हे ना, देखो राजा भरथरी हा। रानी बोलत हे वो, तैं बता दे रानी। रानी बोलत हे वो, तैं बता दे रानी। ये दे सोन के पलंग काबर टूटत हे, ये दे टूटत हे भाई ये दे। ये दे सोन के पलंग काबर टूटत हे, ये दे टूटत हे भाई ये दे। हरिशंकर साहू मुसरा कला वाले के तरफ से 100 रुपया की राशि। हाँ। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। जय हो। हाँ। रंग महल में राजा भरथरी अउ रानी श्याम देवी रहय तेन पहुंच गे गा। पहुंच गे वो। रंग महल में पहुंच गे राजा भरथरी अउ रानी श्याम देवी। हाँ। कुआं के पानी कुआं असी लागथे। आहा। मैं दीदी मन से नहीं गोठियाँव त अब्बड़ जमहासी लागथे। ओहो, त दीदी मन घला जमहाथे। ओ मन जमहाथे। हाँ, जमहासी लागत हे वो। अरे आगी लगा दिही का, तोर बर चाहा बना दिही का। दीदी मन ला जरूरत नहीं हे, तोरे बर बना दिही, डबका दिही का। करबे? हाँ, हाँ, लेकिन त जयकारा सबो झन लगाना हे, हाथ ला उठा के दीदी हो। हाँ। एतिक दीदी हो भैया हो। जेकर दू ठन हाथ हे, ते दोनों हाथ ला उठाहू। अइसे? अउ नहीं होय, त ईमानदारी गोड़े ला उठा दूर। ओहो, त रेंगही कामे वा? त वो एके जगह रही गा। एके जगह रही। नहीं। मैं कहत रहों, ताली नहीं बजे, कम से कम रामदेव बाबा योगच ला कर ले। अइसे का? वो बिच्छी रेंगथे तइसे रे? हाँ। ओहो। जयकारा लगाना हे, सब ला कहना हे का? का? बोले वृंदावन बिहारी लाल की। जय हो। पवन सुत हनुमान की। जय हो। अपन अपन घर वाला की। जय हो। अपन अपन घर वाली की। जय हो। कइसे वाला करहा छोका जय ल घलोक नहीं बोलवावा दादा। त का हे ना वह? हाँ। दीदी मन खुशी हे, भैया मन दुखी हे। अई का बात के दुखी हे गा? ओ, नहीं जानस वो। ये तो हमरे घर तोर बड़े दाई के बात हे। ये देखा, ओकरे नाम में राशन कार्ड हे, त कहीं कुछ होही नहीं, त मोर फोकट के मोर नाम के चाउर ला खावत हो। हाँ, त ओकरे नाम में गैस सिलेंडर। अब वो कहाथे जीवन भर रे नोनी बाबू हो, मड़िया मड़िया चूल्हा ल फूके हे। फूके हो। खड़े खड़े सिलेंडर में बनाथे, तुहर हाथ गोड़े फोरा नहीं आय। अइसे कहि भड़कथे। अउ सबसे ज्यादा जब रह दे भेगा दुखी का हे। हाँ। ईमान से ये विष्णुदेव साय हे वो। हाँ। ये 13 महीना हो गया तोर बड़े दाई। हाँ, हाँ, हाँ। आओ, कस गा? ते कइसे हाँ, हाँ कहाथस वो? हाँसथस? त तीत बड़े दाई ल 13 महीना हो गए कथस। अरे का? तो मोर बात ला सुन वो, वइसने बुढ़ाप काल में हम फजीता करा दिही का जी। अरे वइसन 13 महीना नहीं होय। हाँ। विष्णुदेव साय हा 1000 रुपया देथे। हाँ। हाँ, ते 13वा में गिनत हों। अच्छा। ये 13 महीना हो गए वो। आई। तब मैं कहा वो संगत संगवारी वाले मनसे वो। हाँ। हर महीना हमर सिकोसा म चार ठन चॉइस सेंटर हे, बने गाँव हे, बड़े गाँव सही। चार ठन चॉइस सेंटर हे, सूट ले आधार कार्ड ला धरथे, सूट ले निकाल के ले आथा। हाँ। अरे कम से कम संगत संगवारी वाले मनसे तिहार बर आगे 80 रुपया दे दे के हम। 80 रुपया मांगने वाला खबरदार कहि दिस मोला। काबर तू बोला 80 रुपया त कइसे करबे वो? हाँ। जब ले तुहर घर आ 35 साल हो गए मोला। हाँ। मोर नरी म दू ठन पत्ती ल मइके ल पहिन के आ हों। अच्छा। ये दे विष्णुदेव साय 12,000 रुपया सकला हे। हाँ। अब मोदी सरकार के बोनस आ हे। आ हे। त नांदगांव जाहूं, हाँ। अउ ये दोनों ल दू ठन बदलाहूं, तहन चार ठन हो जाही कथे। लेकिन मोला 80 रुपया नहीं दिस। बने करिस। कम दुखी के बात हे। बने करिस। तुमन ला देत होही गा भैया हो 80 रुपया, मोला नहीं दे जी। ओ मने एको झन नोहे 80 वाला, तिही भर हरस। अइसे का बीच में 90 हो गइस, उतर के फेर 80 में आ गे। त कस गा? ये नारी परानी मन 16 सिंगार ला करत तक अपन फैशन बर करत हे। काबर करथे वो? काबर करथे नारी परानी मन 16 सिंगार ले जी? चुक चुक ले पहिरे ओढ़े काकर बर हे? तुंहरे नरवा शक्ति मन बर त आय गा। ओहो, हमरे मन बर 16 सिंगार तुंहरे मन बर। अरे बाप रे, मैं तो घूमे ल जाथे तब बन चुक चुक ले सुंदर पहिन के जात होही कहा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। त कस गा? नारी परानी मन 16 सिंगार ला एकर सेती करथे, तुंहर मन के दीर्घायु रहे बर करथे। काबर की सुना मांग हमर, लेकिन ओमे सिंदूर काकर नाम के? तुंहर हालत बन के नाम के। है नहीं हो? हाँ। ते ह नारी परानी मन 16 सिंगार ला करथे कहिके बने कहि दे। हाँ। मोर घर वाला मोला बोल के देखे वइसने। ईमान से। हाँ? वाह, का हे ना वो तुमन नवा नवा हो, नेवरिया का? हमर सियनहा हो गे। आई? तो अब रगड़ डारथे ना वो। त कस गा? हाँ। सात ठन बचन ला सात ठन जनम ला किंजरबो कि ले रथो। त एमे सियानो जवान लागही का? नी लागे वो। त तुंहरे असन वो पति मन नी संभाल सके, नी समझ सके नी। हाँ। तेकर सेती हमर नारी मन बर तीन झन पति ल बनाए हे गा। ये नवा नियम हे, हव, तीन झन पति हे वो। हाँ। नी जानन दादा, हम कभू नी सुने, तुमन सुने हो दीदी हो। ए वो दीदी सुखिया दुखिया हो। मोटा ला बताओ तो। तुंहर मन के के झन पति हे? ओहो। देख ले भैया मन कते कर बइठे हे ते। हाँ। के झन हे वो? एक झन काकर काकर हे ले था। हाथ उठाओ, एक झन वाले हाथ उठाओ। भैया तोर पति थोड़ा ना रही, पत्नी वाले का। पति वाले मन, पति वो तोर पारी आही। हो। लेकिन नहीं हो भैया, सही उठे, ओकर दू झन पति हे। हाँ, भैया के हाँ। एती के झन पति हो, काकर काकर एक झन, एक झन। Only one. एक झन बाकी मन के कसवा, हाँ। तुमन एक झन में हाथ नहीं उठा तो का दू दू झन हे वो? दू झन काकर काकर हे? हाँ, ले तो वो दे, फेर दू झन में आई गे। दू झन एती? वो दे, वो दे, दीदी के हावे, हाँ। नहीं हे कथी ला। नहीं उठाइस हे ना। अच्छा, तीन झन तो पक्का होही। हाँ। कइसे हाथ ला नहीं उठाए दादा? ये मन नहीं ठगवा के लिए काम करत हे। हाँ। कस गा, इकर मन के पत्नी तक अगर घर, एकर भाई मन धर के लाहे का कहना थी अरे नहीं जाना रे बाबा, ये अभी तीजा तिहार आए हे। हाँ। हाँ। तो मन तो अपन तीजा मनाए बर लाए हे। अच्छा, ले तिही बता देता वो। पहला पति। कोन हरे? तोर घर के हालत बैंड। मतलब तुमन अपन घर वाले के हालत बैंड कर देते, हालत बैंड हे। अच्छा, वही ले है, his band कथे का वो? हस्बैंड। अच्छा। पहले नंबर के पति, पर्सनली पति। हाँ। जेकर से सात बचन ला निभाबो कि काय रथन मइके ससुराल। हाँ। अब इही ला का कथे गा? हाँ गा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। पहला नंबर के पति पर्सनली पति हे गा। हाँ गा। दूसरिया नंबर के पति रोडपति। अच्छा। कोन हे? हमर मौसी ताय। जानथो वो? हैं? द्रौपदी मुर्मू हमर मौसी ताय ओ। दूसरिया नंबर के पति राष्ट्रपति। हाँ। मैं सब ला पूछ के बताथों, लेकिन आरती बर की के हमर मैया मन चढ़ गे हे, तेकर सेती जल्दी जल्दी गोठिया। हाँ गा। दूसरिया नंबर के पति राष्ट्रपति हे दादा। हाँ गा। घर ला बनवाना तो अपन पति ल कहना है, रोड ला बनवाना तो राष्ट्रपति ल कहना है। कहना है। तीसरिया नंबर के पति। कोन हरे वो? ए दे। सबसे ऊपर में। हाँ। टॉप में। ए टेंट के ऊपर में हे वो। हाँ। तीसरिया नंबर के पति। कोन हरे? हमर जगतपति ये दादा। हाँ जी। जब भरे सभा में हाँ जी। पांचों भाई पांडव देवी द्रौपदी के लाज ला नहीं बचा सकी। हाँ। तब बला ले तोर जगतपति भगवान ला किसे गा। अच्छा। बोल दे जगतपति भगवान की जय। अब इही ला का कथे गा? का कथे वो? मोर सना ना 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 मोहा।